भाभी, जय श्री श्याम। जय श्री श्याम देवर। और ठीक सै? जम्मा ठीक। के बात, तन्नै इस काम तै फुर्सत लागेगी कि नहीं? काम के? खुट्टे बदल के आई सुबह से के, घाम में खड़ी थी। दूध दाध ठीक दे के? हाँ, दूध तो ठीक दे सै। तो एक काम करे। के? 5 किलो दूध पहुंचा दिए म्हारे। बावली बात करो सो के, दूधिये का बांध रख्या सै देवर। अच्छा, फिर ठीक। तो पहले बता दे और ने, तो दूधिये ने नाट जाऊंगी, थारे पहुंचा दूं। और सौदा गोली मारन तो, रात ने प्रोग्राम किसा लाग्या? ओहो देवर, या बात तो बस पूछे ही ना। मैं तो न्यू कहूं इतनी आनंद में खो गई थी, सारी रात मैं तो भजन सुन सुन के जब बावली होगी। अच्छा। अरे एक बात और। हाँ। मैं तो सवेरे आई ना, सारा रुक्का पाट रहा था। बोला, सत्संग करवाया भाई राजेश ने, टाले से दिल खोल के खर्चा लगा रखा था। भाभी, अपना कोई रोल ए कोनी, बाबा की कृपा, बस श्याम बाबा का आशीर्वाद था, उसने जो कहा ना, मैं तो वो ही कर दागा। और बताऊं तेरे आगे और बड़ी बात, मन्ने तो न्यू कोनी बेरा पैसा कड़ तै आया, जितने भी रिश्तेदार बुला रखे थे ना, सारा का तो मान करया, और जितने कलाकार भाई थे अपने पार्टी आले, हाँ, हाँ। उनका मान सम्मान करया। इसा कोई बंदा कोनी छोड़या जो न्यू कह के जावे, यार, म्हारा मान सम्मान कोनी करया। देवर, या बात तो कहनी पड़ेगी। मैं न्यू कहूं, तेरे लिए भाण के, अक वे मेरे लिए देवरानी के आ रही थी भाभी। हाँ। सारी ये तो न्यू कह थी, न्यू लिहाज ते है ना, सबके प्रोग्राम में गई सां, फेर राजेश वर्गा प्रोग्राम कदे नहीं देख्या। लेण तै ले, खर्चा लगाण तै ले, खाण पीण तै ले, सारा आगे तै आगे। मखा भाई, कह्या करै बाबा श्याम ऊपर हाथ कर रहा था, तो क्यों कमी छोड़ेगा? बस। तो मैं तो अपनी ही सोचूं हूँ देवर, म्हारे भी घर में सुख शांति हो जाए ना, तो मैं भी सत्संग करवाऊं। तो फिर एक काम करिए भाभी। के देवर? भला मन्ने या बता, मेरे लिए भजन किसे के लागे तन्ने? तेरे लिए भजनां में तो मैं जमा ए खो गई थी। अच्छा। लिकड़ने जी ना मैं देखूं था तेरे कान, तू नाचे जी खड़ी होके। फिर मैं कहा भाई, चढ़ गई थी मेरे। या श्याम नाम की धुन सै, मैं कहा या तो बावली होली। ये भी चढ़ा रहे हो, मैं तो सोचा न्यू आड़े मस्ती घूम जा अपने में तो। अच्छा, वो करतार आला छोरा कोन था के? हाँ। बेवड़ा? हाँ, हाँ। मन्ने तो अचंभे की बात या हो है, देख, बाबा की कृपा न्यू बरस्या करे, दारू पिया करता। और मूल भी नहीं पी। हाँ, वरना सबका देख ले। हाँ। जलवे में चल जाओ, प्रोग्राम में चल जाओ, टूण होंदा चाल्या करे, मैं हाँ इसका देखण है। बाबा श्याम के माँ इसने तो खूब कृपा करी। और सारी रात ते तू नाची गया, मैं वार्ता भी करूँ था ना, तो भी नाचा था, मर्रा मेरी माँ चाले करके भाई, सारी कैमरा आले कहीं मकाई से फोकस जरूर करिए भाई तै। मैं तो न्यू कहूं, म्हारी बहू पे भी बाबा श्याम कृपा कर दे ना, बस न्याल हो जाओ। हाँ, या बात। सारा घर नचा रख्या सै। या बात तो सही कहा भाभी। जब मैं न्यू कहूं, बाहर हंस लियो हूँ, दो घड़ी हंस लियो सूं, घर ने जांदी तो इसा हो जा सै जणू कोई मर रहा सै। भाभी। उड़ै जा रही थी ना सत्संग में, हाँ। किम्मे भी तो याद नहीं आया, बहू क बेटे क थारा भाई कुछ नहीं, बस ताड़ी ए ताड़ी पीटी गई। हाँ। जमा ए। वह जगह ऐसी भाभी। हाँ, राम का नाम में शक्ति है बताई। हाँ। अगर इसका नाम लेने लाग जाए ना, तो सारे दुख दर्द भूल जाए आदमी, बस उसका नाम में ही खो जाए। और जिस दिन इस बहू का लगन लाग गई ना, गारंटी दूँ, तेरी सेवा भी करेगी यार, और थारा घर में ना कीड़िया खुड़का कोनी होगा। बस एक बार श्याम बाबा की कृपा कद बरसे, इसने कद बुलाओ अपने दर्शन करवाने खातर, उसे टाइम होगा। यही तो बात मैं कहूँ सूं देवर, पा ना वो करो चाहे ना दाबो, ना सेवा करो, बस घर में सै ना, या चरबर चरबर ना करो। कह्या कर 24 घंटे की राड़ में पंड्या का पानी भी खारा हो जा सै। भाभी, आज का टाइम दूसरा सै, और अपना टाइम था ना, वो बढ़िया था। अपना वर्गे तो हंस बोल लिया करते, आजकल आली तो बस छोड़ दे, फोना का में चाली जा सै, दूसरा ने इब न्यू आ जा ना, इब न्यू लगा ली मेरे लिए देवरानी धोरै उसकी भाभी आ रही सै। हाँ। इब दो घड़ी न्यू जान ले, अनीता धोरै जाए, वो काम कोनी रह्या। अच्छा। ये तो न्यू हो रही सै, बस चाहे कोई आया बैठा रहो, फोन में के आ गया, इनमें के आए बस। हाँ। कौन से गाम की है? के गाम की सै, जिंदगानी की सै। ओहो, आहो बिकड़ा जागा तो। हाँ। हैं? हाँ। आधा अक्षर का खा जाएगा ना, हाँ। दुकान है। हाँ, दुकान। लगाई। लगाई। ये जींद आली सै। हाँ, ये सै। चाले की बात तो सै। किन जाओ थे? मैं तो एक बार प्लाट कानी जाके आऊँ था, एक बार किकड़ी देनी है, कटवानी, वो सूख रही है वा, मैं काट ले जाएंगे। आप इन तो को रुपये चाहिए ना, मखा तू ले जाइए भाई। तो धर्म करे सै देवर, वो कह्या करे कर धर्म और पावे भरम है। हाँ। भगवान अपने आप भंडारे भर दे सै। बिल्कुल। कर्म करी जाओ, फल की चिंता ना करो, बाबा आप दे दे सै। हाँ, हाँ, चल के प्लाट कानी। न मैं के डोके ले आऊंगी, किसी बात करो सो। आज हांडा मांगे। रात की नींद हो रही सै देवर, शायद एक सोऊंगी। हाँ, मन्ने तो आज ही प्रोग्राम में जाना भाभी। हाँ, तो वाहे बात सै। मन्ने तो देख स्याणा आऊं कोनी, मैं तो सुन सकूं सूं। प्रोग्राम आऊं तो ले मैं भी हो जूं देवर का। बस गाम में कोई अगर अपना प्रोग्राम के बारे में चुगली करता हो कि मैं निंदा करता हूँ, तो एक बार बता जरूर दिए मन्ने। देवर किसी बात करो, आज ते कोई काम होया सै मन्ने छुपाई है तेरे ते? ना छुपाई तो फौरन बताई सै, बताऊंगी। हाँ। देवर ने बेरा पटना चाहिए, देवर के बारे में कौन काट कर रहा सै। हाँ, या बात तो सही कहा भाभी। अच्छा, फिर मन्ने कहूं थी, अगली ग्यारस पे खाटू श्याम जी मन्ने ले चालियो। ए भाभी, कित पाछे रह गई तैं? सच यार, तो राहुल कोनी के बूंदिया? हाँ, हाँ। वो बस लेके जा करे और फ्री सेवा लगा राखी सै। अच्छा? हाँ। ले, ये थोड़ा अंधेरा हो रहा है। तन्ने तो बेरा ही कोनी पट्या। मन्ने तो दो तीन बार ले गया वो। अच्छा, प्रोग्राम करवाए उड़े धर्मशाला में, ब्याणी आली में। बता, मन्ने ना बेरा था देवर। अर देख, घर तो भाई बस यार फत्ते पंडा छूटा जिबे तो देखूं कौन कित जा रहा, कौन कित के कर रहा। चिंता है तो बांस के छोड़ रखा है, इस चिंता मैं तो न्यू कहूं देवर। लगाया जा ना टेम तो भगवान के कीर्तन में लगाओ और ऐड फैड में ना लगाओ बस। बस भाभी, सब तै बड़ा सुख और सब तै बड़ा काम, बस लिए जा तू। तेरा मेरी ये ना चुगली चाटे किमे ना से, इसमें तो एक दूसरे की आपी बुराई काटण लाग। जितनी आपी दूसरे की चुगली करांगे ना, हाँ, अपने सिर पड़े है। अपने सिर पड़े है। और उसका पाप धोण लाग रही। उसका, उसे का पाप धोगा। हाँ। इब आपी उसकी बड़ाई कर देंगे ना, हाँ। तो मालिक ने कहा भी अच्छा है, उसका पुण्य मिलेगा। अगर आप इसकी चुगली करांगे, उसके तो पाप कम होंगे और अपने चढ़ेंगे। हे भगवान, सबका भला हो, सबका भला, मैं म्हारा थोड़ा बहुत भला होगा। भाभी, आप ही तो एक कहा करा बाबा ने जाके, बाबा, ये जितने भी आ रहे ना, सबका भला करिए। नहीं ना, सब ने दे दिए, अर किमे बच जा ना तो मेरी झोली में घाल दिए बस। आप इतिया कर। अच्छा भाभी, जय श्री श्याम। जय श्री श्याम देवर, जय। आजा, चल तो देख ले। चला खेत में। के बात? न्यू कहती खेत में जाना है। फिर जा। तो तन्ने भी चालना है। Our new खुले बाल छोड़ राखे, स्याणी। तेरे ससुराल से, घर ना है तेरा यो। मन्ने भी बेरा है ससुराल है। फिर तू सिखाओगा मन्ने किस तरह रहना है? सिखाऊं तो मैं के गा, मेरे तै घणा ज्ञान तन्ने से। हाँ तो बस, तो फिर क्यों ज्ञान दिया करा मन्ने? तो फिर खेत में न्यू चल रही के तू? तो खेत में जाऊं कोना मैं। तो खेत में जाना पड़ेगा, अब जमींदार माणस आपी। जमींदार थम सो, थम करो, मैं एड़े थारा काम करण आ रही हूँ। जे मैं जमींदार सूं, तो तू जमींदारनी से फिर। एड़े घर का काम तू करेगा, हैं? घर का काम भी हाथ ना लगांदी तू तो। स्याणा ना बने, कौन करे घर का काम? माँ करे सारा काम। माँ करे से, दो काम माँ कर ले से, वे काम दिख जाए से, मेरा काम कोनी दिखे तने। सुबेरा से शाम तक लगी रहूं, उसका कोई गुण निशान कोन्या। तो कौन सा काम करे तू उठ के आज? नहीं के ना करूं, 10-10 टिक्कड़ चाहिए टाइम का थमने, कौन बनावे है? रोटी माँ ए पोवे से। मतलब एक आधी बार माँ ने पो दी या माणस के आसंग ना होवे तो बना दे तो वो भी उसमें जोर पड़ जावे है। तो इसी कौन सी बीमारी से तेरे जो ठीक ना होने लग रही? रोज न्यू कहते मेरे आसंग कोनी, आसंग कोनी। डॉक्टर के लेके जाओ, डॉक्टर न्यू कहना इसके किमे ना हो रहा। मतलब मैं झूठ बोलूं फिर? हैं? कै तो डॉक्टर झूठ बोला, कै तो फिर तू झूठ बोला है। एक तो झूठ कई बीमारी इसी होवे जो रिपोर्ट में भी ना होवे, समझ गया? अर मन्ने कोई शौक कोन्या सर बांध के पड़न का। मन्ने भी बेरा से मेरा सासरा से, मन्ने काम करना से एड़े। बेरा वार ना तो करे लेंदी। तो हर एक बात पे है ना, ताने से दे जाओ है, लड़ाई करवा लो कितनी देर पा। हाँ, लड़ाई भी मैं ही करूँ सूं। थम सारे सही सो, मैं गलत सूं बस। देख, इबी भी मैं आराम तै बोलण लाग रहा हूँ, शांति तै, अर तू डांटण लाग रही है। आड़े शांति तै तो बोलेगा। वो कहा करा ना, जे आदमी की गलती ना हो और उससे फिर सुनाओगे ना, तो गुस्सा सब ना आवे है। चलो भाई, ठीक से। ये खेत में चलना है, चल। ये तेरा आसंग भी सही दिखण ला रही है। कोन्या जाऊं मैं। तो और कौन जाओगा न्यू बता? तेरी भाण रही, उसने ले जा, या फिर माँ ने ले जा, मैं कोनी जाऊं। पढ़ेगी। पढ़ेगी तो मैं भी सोऊंगी, मेरा सिर में दर्द हो रहा है। अच्छा, सीले पानी तै सवेरे नहा ले, खुले बाल छोड़ रखे, तूने तो सिर में दर्द हो रहा तो फिर ठंडे पानी तै नहाऊंगी, दिमाग पे लगा लिया कर थोड़ा बहुत। नहीं, नहीं, बहन, टोण लाग रही से काम तै बचण के। काम तै बचण के, मैंने कभी खेत का काम ना करया। तो कर रखा है तो फिर चाल फिर। जिसने नहीं करना आंदा वो या बात कहना सुथरा लगा, मैं खेत में ना जाऊं। जी तू खुद न्यू कह, मन्ने खेत का काम कर भी रखा है, फिर भी तू नाक मारी जाओ है। मतलब माणस के आसंग कोनी, न्यू तो देख ले, मैं मर जाऊंगी तब कौन करेगा? तो चल, मैं खेत में कोनी चलता। तो मत जा मेरे लेके। हाँ, तो चल डॉक्टर के चल लांगे फिर। हाँ, तो तेरे सारी रिपोर्ट चेक करा लांगे, जितनी भी हो ना, पूरा बॉडी टेस्ट करा लूंगा। मेरी हिम्मत कोनी चालण की बे। चाल पड़ूंगी, कल चाल पड़ूंगी। कोनी, गाड़ी कर लूंगा मैं। तो गाड़ी कर ले, खर्चा कौन देवेगा गाड़ी का? तो खर्चा मैं दे दूंगा, क्या हो गया फिर? हो जाएगा 5000 रुपये खर्चा सिर्फ फालतू। ओ हो हो, नू तेरे का 1000-2000 मेरा खर्चा खातर भी रुपया ना रहे, ये तू 5000 गाड़ी का किराया दे देगा। तो तू खुद न्यू कह मैं इतनी बीमार सूं, मेरे पै चाल्या ना जावे। मतलब मैं खेत में ना जाऊं, थारे खेत का काम कोनी होवे, हैं? मेरे पीछे काम हो रहा है कि सारा? नू बता दे मन्ने, मैं ना आई थी तब कौन करे था? तो इब तो आ रही है ना, इब तो काम हाथ बंडाना पड़ेगा। तो मेरे सिर पर लिख रखा है कि सारा काम करना? तो तेरा बाबू न्यू कहता सारा काम करना मैंने खेती का, फिर पानी देखने तो कर दी। आवे से तो एक माणस के पटे लिख दे, सारा काम वो ही करेगा। तो घर में और भी माणस है, वे भी नाज खावे से, मैं एकली कोनी खांदी। अच्छा, माँ बाप ने ले जाना सुथरा लगवा? क्या हो रहा है माँ बापू के? उम्र तो देख उनकी कितनी से, उनकी सेवा करना अपना फर्ज बने से। तो टाइम खाट में बैठे खाओ, कमावा हम के। दावा काम करेगा ना तो टाइम पे सेवा पानी भी होगी। जब काम का हाथ ना लगाओ तो क्या की सेवा पानी कर दिया? बाबू तो करे से, खेत के काम हाथ बंडवाओ मेरा। तो करो। माँ घर का करण लाग रही है और इनका तेल काटेगी तू ही। देख, सुबह पहले भौंकना मेरे बस की कोन्या, चुपचाप चला जा एड़े तै, रोटी देख ले बना रखी है तो ठीक से लिया जा, और ना तो फिर अपने बना लो, मेरे बस की कोन्या। और मैं खेत अच्छी रोटी मैं पाऊंगा। तो माँ तै कह दे। तो माँ डांगर हाकण जा रही सै बाड़ा में। बना ली होगी सबेर पहले, बना दे सै, देख ले जाके। कोनी बना राखी। देख ली तन्ने? हाँ। कम तै कम रोटी तो पो दे। ठीक सै, बनाऊं, जा। तो तू जा फिर, रोटी तो ना बनानी है, आड़ै बैठ के बनाओगी के रसोई बनाओगी? मतलब 2 मिनट चैन की सांस के ले ले, तेरे वो भी बर्दाश्त कोनी ना। स्याणी, मैं बैठी दिखनी ना चाहिए तन्ने। 20 मिनट पहले कहा था, ते कह के खेत में जाणा, उस टाइम भी तो आड़ै बैठी थी शीशा लेके। के करूं मैं, तू मैं इस घर तै निकल जाऊं के? लिकाड़ तो हमने गे, तू कित तै लिकड़ेगी? थम कोनी निकलो, मन्ने निकालोगे इस घर तै? हम क्यों काढांगे तन्ने? करण लाग रहे इसा काम है। आदमी ने इतना मजबूर कर दो, फिर वो कोई गलत कदम उठावे ना। तो गलत कदम के ठाओगी तू ही भाई? मरण की सोच रखी है के? सोच ही रखी है मन्ने, जे नू करोगा तो मरना ही पड़ेगा। इसी जिंदगी जीण तै बढ़िया है मर जाऊं। काम करने तो भी यो सोचा है, मर जाऊं, काम ना करना पड़े। बहुत अच्छा। हाँ, इब भी तन्ने काम दिखे, काम तै बचण की मारी मरना चाहूं मैं। अरे कौन माणस इसा सै जो काम तै बचण के मारे मरेगा? तो तेरी बात तो इसी है सारी। अरे इसी है, सारी गलती मेरी दिखे है। कोई नू भी कहे मेरी गलती सै। ठीक सै, मैं तो आज न भूखा रह लूं, नू सोच लूं व्रत कर रखे। तो रह लिए, क्या हो गया? जाऊं खेत में, नू था कि मैं सारा लगा देगी, मैं उड़ै खालियां बना लूंगा या ज्वार काट लेगी किमे। कोनी कटे मेरे ते, बता दे 10 बार। हाँ। और फिर वही बात सुनाएगा। बात काट ले, ज्वार ना कटे तेरे पा। तू चला जाएगा, अक किमे और सुन के जाएगा? सुनाओ तो रोज, आज न्यारी सुनाने लग रही है। आदत पड़ रही है। ठीक सै, या तो तन्ने पड़ रही है, मन्ने के पड़ रही है? हाँ, ये फोन उठा लेगी, कदी मेरी माँ का फोन आ रहा है, मैं इसलिए बतलाऊंगी। तो बात भी ना करूँ इबे, घर का तो बात करना छोड़ दूँ। तो रोटी पोंदी पोंदी बात हो सके है। ले, कोनी करती, कोनी करती, बस तू खुश रह, मैं छोड़ दूँ घर का बात करना भी। कौन छोड़े? कहो, कहो सै, मार घर तै लिकड़ा। चाहे नू है तू, अब मैं घर जाना छोड़ दूँ, घर का तो बात करना छोड़ दूँ, जब शांति मिलेगी के थमने? हम क्यों चाहांगे ये चीज, न्यू बता दे ना। तो चाहण लाग रहे और के करो? क्यों मेरा जीना हराम कर रखा है तुमने? हमने किमे हराम कोनी कर रखा, कोते ते कोल्हू में पेल देना है। हम सिर्फ काम की कहवां हाँ, उसका और काम मेरे पा हो कोना। तो फिर आ गया दोबारा तेरी माँ का फोन। तो जा, करे ले बात करन दे मन्ने। या भी ना ठीक है। या भी ना ठीक है। के लागे नू कोनी दिखती, या भी ना ठीक है। हेलो। हाँ माँ। कही थी मन्ने इस आदमी ती, या कणक कोई काम की कोनी, ना तो इसने डांगर खाओगे, अर म्हारा तो कोई काम की है ही कोनी। आ रहा है? के कर लियो? हाँ। मैं के कह गया था तेरे ते? के कह गया था? मैं नू कह गया था, ओड़ै फाका दवाई गेरती है, अर तू उस बिल के ऊपर गेर आई। तो ठीक है, एक बार मैं रांद कट गई, आसे पासे छिड़कूं अर फिर किन्ना रास्ता बना लिया रे कीड़ियां। तन्ने बेरा, कीड़ियां के ऊपर दवाई छिड़कण तै कितना पाप चढ़े है। तू वो तो छोड़, यो के हाल है? या राखण की थी के कणक? बेरा चीज के है, इब या राख ली, धो ली, आपां ने डांगरां ती गेर देंगे, आपां ने खाणी जरूरी है। अच्छा, उनका जी कोनी होंदा? करकराहट है इनमें। अरे तो कितनी ये धो लिए, फिर भी रहेगा। एक बात बता, लत्ते धोवे तू, लत्त्यां में तेरा मैल रह जा है? क्यों रह जाएगा? सुथरे धोवांगे तो कोनी रहवे। फिर इनने भी सुथरे धो, तो इनमें करकराहट कुकर रह जाएगा? मन्ने तो 20 बार कर लिया पानी में कर, फिर कोनी लिकड़े करकराहट, न्यू का न्यू पड़े है। अरे मैं न्यू कहूँ, इसने बेच दे, अपना बतेरी कणक है, वा चरा ल्यांगे। किस ती बेच दिया? दाना ने। तो दाना ने बेचांगे, कोई तो खावेगा इन्ने, उनका भी तो करकराहट होगा। ठीक है, तन्ने तो खुद का नुकसान करना, दूसरा का फायदा सोचा जाए कर तू। बेरा चीज की है, खुद का नुकसान होंदा हो, अर जड़ै बात अपना धर्म की आंदी हो, ओड़ै खुद का नुकसान होना जरूरी हो है। अच्छा। के बेरा वो नुकसान कड़ै अपनी भरपाई पूरी कर दे। तो न्यू करिए, इसने पीस के तू ही खाइए, जे नी खाए गया नी तेरे तै, फिर मैं बताऊंगी। तू छोड़ दिए भाई, मैं सांझ ने धो लूंगा सुथरे ढाल, अर मेरे धोरे दिखा दिए तू कड़ै करकराहट पाओगा। सारा मोटा मोटी ऊं थोड़ा हाथ फेर देगी अर बोल्या धो गए ये तो। तो जोर आवे, किस तरियां धोऊं इन्ने? और इनमें क्या का जोर आ गया? क्यों? क्यों? चाल ओड़ै नदी आ रही, उसमें ले चलांगे। आगे आधे तो आगे न लिकड़ जाए टूंटी गेले। टूंटी गेले फिर लिकड़ाएंगे तो लिकड़ ही जाएंगे। कितनी समेटू फिर, न्यू तो बता दे। अपना झरना ले चाल, झरना में गेर ल्यांगे और ओड़ै सुथरे ढाल रगड़ ल्यांगे। नीचे का अड़ंगा नीचे के नीचे लिकड़ जाएगा और बचोड़े ये सुथरे अपने धोरै आ जाएंगे उल्टे। तेरी आदत जावे कोनी के, सारे अड़ोसी पड़ोसी गाल काढ़े, बोले, "आई साल का इसका यो ही काम है, तू धमका कोनी सकदी के?" मैं तो बतेरी कहूँ मखा, मेरी तो एक भी कोनी सुणे यो। अच्छा, के कहा वैसे पड़ोसी? सही कहवे वे, जो गेहूं मंडी में जावे नी, उनके माही रला दिया कर, कुछ कोनी बेरा पटदा। अच्छा, एक बात बता, मन्ने ये मंडी में जावां, उनकी वहां में रला भी दिए। तड़कै ना आपां कोटा में तै गेहूं लेके आवां हाँ। उन गेहूं मिलके अपने धोरे आवैंगे। ओहो धर्मात्मा, सारा देश की तू ए सोचेगा, रहण दे नी। अरे मैं सोचूंगा जिद्दे तो देश बदलेगा, जा एक आदमी भी सोचण लाग जा ना, उसके गेला 10 छेती हो ले तो पूरी जिंदगी बदल जा। तेरे खातर कोई ना बदले, तू रह जा इस तरियां। कोई सोचे एक दूसरे का बारे में? आप दुनिया का बारे में सोच के खुद इस तरियां बदल लिया आपां ने, हैं? फिर के रहोगा? ठीक है। दुनिया बड़ी गोल सै। हाँ, तू तो ठीक होगा। दुनिया का तन्ने के लेणा देणा है? क्या तो कोनी लेणा देणा? खुद का पेट भर जाए तेरा। अच्छा, या बात अपने पुराने जो बूढ़े थे, उनने या बात सोच ली होंदी तो अपने किल्ले बच जांदे। उनने भी या सोच ली होंदी, म्हारा पेट भर जाओ, आगे आण आले अपने आप खुद कमावेंगे। 10 दिन हो गए, सारा आंगण रुक्या पड़े है, कड़े कट्ठी पड़ण नै जिगा कोनी। बाहर भीतर आले आदमी आवैं नी तो भी न्यू कहता, दे तो यो कलेश खामखाई का राख लिया। अरे लोगां का तो कहने का है, उनका तो मुंह दे राखी है, खुला मैदान पड़्या उनका मुंह का आगे तो, किमे बक देंगे वे तो। बस रहण दे, खामखाई का मुसीबत करके छोड़ दे। तू है ना, ये ना कट्ठे कर ले, अर सांझ मैं खेत में ट्रैक्टर लेके जाऊंगा ना, सेती धर दिए मेरा, मैं धो ल्याऊंगा। हाँ, धो ल्याइए तो, तू के सोचा मैं धोऊंगी इन्ने? बतेरी धो ली, कोनी साफ होंदी या। हाँ, या तो मन्ने बेरा ही है, तू कड़ा धोवै थी। गर्मी के टेम है, तन्ने न्यू बेरा है कितना गर्मी लागे, 20 बर तो इसमें पैर मारने पड़े, पसीना हो रहा है सब दिन। पहले लुगाई बेरा है, पूरा पूरा दिन खेत में काम करया करती, कपास काढ़या करती, फिर भी न्यू नी कह्या करती, म्हारे तै गर्मी लागे। क्यों ना बेरा था, काढ़ कूढ़ के इसने बेच बाच के फिर पीसे आवैंगे घरां तो। तू न्यू बता, खेत में मैं कोनी जांदी? फिर बात तो इसी सी करे, जणो कदे खेत में गई ए कोनी। एक बात बता, खेत में जावै है, चा लेके जावै है, चा देन दे के देन दे, उस नीम के तले बैठेगी। क्यों? एक आधे काम खेत में कर ले तो के बिगड़ जाए तेरा? और तो दूब हो रही इतनी भूंडी भूंडी वा, बड़ी बड़ी, उसने काट ल्यावै तो तेरा के घट जाएगा? अच्छा। हैं? इतनी शिखर दोपहरी में ओड़ा काम करूंगी, चक्कर आ जाएगा। इतने डॉक्टरां का दे दिए, फिर तू घर का काम थोड़ा है के? डांगरां का भी करूं, सारा घर का भी करूं, अर फिर खेत में तेरी रोटी भी दे के आऊं, और तू न्यू चाहवै खेत का भी करके आऊं, पागल हूं के मैं? एक बात बताऊं, लुगाइयां का दिमाग इस्से वजह तै बदलै है। लुगाई सोच ले ना कि मैं बीमार हूँ, तो वो खुद नै बीमार करके बैठ जा। और जब पसीना काढ़ोगे खेत में काम करके, तो 1% भी बीमारी हो जा, तो मन्ने कह दिए। इब न्यू बता, मैं सुबेरे 4 बजे उठूं, 4 बजे उठ के मैं म्हैसां नै नीरूं, नीर के फिर खेत में लिकड़ूं, खेत में लिकड़ के 11-12 बजे लग मैं उड़ै काम करूं, फिर घर नै आऊं, घर नै रोटी खाऊं, फिर हट के फिर खेत में जाऊं। पूरा दिन मैं भी तो गाम में काम करता हूँगा। बस बस ज्ञानी, कितना ज्ञान देवैगा। आदमी का तो यो काम होवै, लुगाइयां का थोड़ी होवै यो। क्या तै? क्यों? तो के काम हो लुगाइयां का? तू न्यू बता, घर का काम करे कदे तू? ना, लुगाइयां तो यो काम हो है, सुबेरा उठो, उन चा बेड पे मिल जा, बेड पे मिल्या पाछा वे अपना रोटी भी ल्यावे तो बेड पे आ जा, फिर सो जा, फिर उठ ले, फिर सो जा। किस दिन चा दी तन्ने बेड पे, किस दिन रोटी खुआ दी? हाँ। एक दिन बीमार होई थी, उसमें रोण लग गया, बोल्या खेत का करूँ के घर का? तो या बात तो मैं भी कह सकूं, मैं खेत का करूँ के घर का? हाँ, तो घर के कितने काम है भागवान है, आधा के म्हैसां का तो मैं कर दूं। के कर जे, बांध बांध के जावै तू। दूध मैं काढूं, दूसर के नीरूं मैं, अच्छा। गोबर मैं गेरूं, अच्छा। पाणी उननै मैं प्याऊं। अच्छा। तेरा के काम रह गया? एक बात बता। हाँ, बस यो सवेरे का यो सुख है, मेरे तै उठे कोनी जा, हाँ। उननै ठाणा पण बांध जावेगा। फिर उसके बाद में उननै पाणी भी तो प्या के जाऊं, जोहड़ में लेके भी तो जाऊं, वा कोनी दिखदी तन्नै? बस रहण दे। उसके बाद में 3 बजे तू उठा कोनी दी, तो मैं उनका सैने भी करूँ, वा चीज कोनी दिखदी तन्नै? एक दिन जे कर दे नी तू, सारी साल का गिणा दे, और करना पड़ेगा, घर बसाणा है तो। अरे लुगाइयां का मेरे तो या बात समझ में कोनी आंदी, उनका दिमाग में या बात क्यां तै कोनी बड़दी कि भाई मर्द आदमी भी इतने काम करै है, उनका बारे में भी सोच ल्यां, खुद की गाथा गाई जाएंगी। बस रहण दे, तू तो न्यूए बोले जागा, मन्ने लागे घाम, मैं तो भीतर जाके सोऊं, कर लिए ना बेट बटले। दिमाग तो या सोच ले ना भाई, जितनी गर्मी है, जितना जाडा है, तो ज्यादा लाग्या करे, और दिमाग तै ना सोचेगी ना, तो गर्मी लागे कोनी। बिना काम की बात करनी है, इन्हें इकट्ठे तो करवा दे बे। 3 बजे जाऊंगा, ट्रैक्टर में घाल के ले जाऊंगा। कर ले। हाँ, बस कर ले, या तो आवा है तन्ने। मैं तो एसी चला के सोऊंगी। अब तो लाइट भी ना आई। लाइट का के चिपके मर रहेगा? अरे गर्मी कितनी हो रही है, देखे ना पसीने ना सूखदे। पहले के लोग कौन थे जो दीवे का अंधेरे में रहा करते? पहले उन्हें तो किते पंखे चाहिए ना। पहले ना आदत पड़ रही थी स्याणी। फिर आप ही के ई वाले हैं कोई, आप भी तो पहले में हैं, जन्म तो उनने दे रखा होगा अपने ते ही। हाँ, जन्म तो उनने दे रखा है। एक बात कह दूंगी। हाँ, बता। बाहर तो इतनी इज्जत सै, अर घर नै कुत्ते जितनी कदर कोनी मेरी। शर्म आण लगी, के करूं? के करे जा साली, न्यू बता दे मन्ने। कोई इलाज सै? राजेश का जागरण करवा रखा था श्याम बाबा का। हाँ। मैं न्यू कहूं सूं के लुगाई आ रही थी, ओ हो हो, जुलम हो रहे थे। तो जागरण तो भाई बाबा का था, उसमें तो देश आवेगा, जो भगत सै उसके वो तो आवेंगे। अब तो बेचारे सारी रात लाए उड़े, हैं? तो घर का भी तो देखना चाहिए, कम से कम 12 बजे आ जाती, 1 बजे आ जाती। अच्छा, अरे तू माणस हो के नहीं, या बात कहण लाग रहा है? मैं कोई गलत काम में थोड़ी जा रही थी, बाबा का जागरण था, तन्ने तो न्यू कहनी चाहिए थी, अक सही करया स्याणी, जाणा चाहिए। अरे वो तो बात वो तो किसने भाग्यां आले ने मिला सै प्रोग्राम है, और जागरण सुणन में दिमाग में अच्छी बात पड़ी। जाणा तो मैं भी चाहूँ था। फिर तेरे पै तो ना लिकड़्या गया, मन्ने बेरा शुगर है, पूरी रात तो बैठा कोन जा। वो तो बीमारी है ना, के करूँ, इतनी देर सुना तो कोन जा, इसलिए मैं तो कोनी गया, मैं चल ठीक सै आए जा। राजेश का बहू, मैं न्यू कहूं सूं बहू के सै, हीरा ए सै जम्मा। आगे तै आगे सारी रात काट दी, चाह तै, पाणी तै, बिस्कुटां तै, सारी रात बेचारी फिरकी की तरियां हांडी गई। यो खा लियो, यो कर लियो, देख म्हारी किस्मत देख, अरे राजेश की किस्मत देख। अच्छे कर्म करके आ रही सारी, सुन गई, न्यू कहा सब हर महीने मिले है। हर महीने ग्यारस न जा बाबा के, एक दिन भी ना हुकण दे तन्ने, तै इस खाट का ही पैंडा ना छोड़ता। तो मैं न्यू कहूं सूं, चाल बाबा के, किमे पाप धो ज्या, अपनी भी किमे जिंदगी सुधर ज्या उड़े। तो चाल पड़ांगे, एक बार मौका तो आण दे, भी इतनी गर्मी पड़ा है। बात सुन ले, मन्ने तो राजेश तै कही सै, माई काल ग्यारस आवे ना, मन्ने जरूर लेके जागा स्याणा। मन्ने तो सत्संग सत्संग सुण्या सै, इब काल मैं तो बाबा का पूरा ठेठ धाम पर जाऊंगी। तो मैं भी चाल पड़ूंगा, मैं भी उसके चरणां में धोक खा आऊं कि अरे बाबा, मेरी तबीयत ठीक कर दे। तबीयत भी ठीक कर दे, इस घर का भी सुधार हो जाए, यो नाच नाचण लाग रहा, यो भी टिक जाए। मन्ने तो फिर लागदा कोनी। अरे कोई बात नहीं। हाँ, बाबा ही कर सके है, और किसी का बस की बात भी कोनी। देख, एक बात बताऊं, बुरा ना मानने। ना, ना, बुरा किस बात? तो नांदी थी सर पे बिठा ली। सुन गई मेरी बात? अरे वो रीवा सर ते तारनी तन्ने बाहर है। सुन मेरी, सिर पे क्यूकर बिठाई थी? तड़के न्यू कह देंगे एक छोरा था, अर बहू सुहाई कोनी। मन्ने मेरी ओड़ तै कोई कमी ना छोड़ी। गुआरणी आ जा, एक चीज लेणी हो तो मैं चार लेऊं। अक तड़के न्यू ना कह दे सासू राण ने के दिखा दिया, मेरे ते के खुआया अर के मेरे ते लेके दिया सामान, बेटी यो भी ले ले। मेरे न्यू थी, तेरी तो बेटे की बहू सै, पैर ओढ़ेगी तो तेरे घर में सुथरी लागेगी। तो यह तो गलती कर दी, सर पे बैठा ली थी ना आंधी, और ना तो आधी बार जो काम में कर लाई रखे ना, तो उसकी हिम्मत ना थी आज। यो सिर पे बिठाणा कोनी हो, यो बहू ने एक आगे तै आगे लाड लडाणा हो सै, ठीक सै? तो माँ बाप न्यू सोचेगा, अगर अपनी ये तो सको बिगानी थोड़ी समझ रखी मन्ने, मेरे बेटे की बहू थी और म्हारे घर की नामना होगी, म्हारे घर की इज्जत होगी। तो अगली तो कोन समझती इस बात ने? अगली ना समझो, मैं मेरा फर्ज तो उल्टी ना हटूं दे, चाहे मेरी आवेशन कदर ना करो, समझू, अगर मेरी इज्जत ना कर रही है, कोई दिक्कत कोनी। ठीक सै, कर ले, कदे तो आवेगी दिमाग में। बाहर कहने की जरूरत कोनी है बात। ठीक सै, घर में जाओ। हाँ, राजेश का तो मन्ने कही सै, अक देवर, बहू ने नाकां में दम दे रख्या जमा। बस, मैं भी इस घर तै क्यूकरे न क्यूकरे मुक्त पाणा चाहूँ। मैं एक बात बता देना, राजेश बेचारा के कर लेगा, हैं? इन्हें तो खुद की समझ होनी चाहिए। अभी मेरे सास ससुरे की इज्जत करूं मैं, हैं? और कौन बाहर का शिकायत जाते है? बता दे मन्ने। राजेश नाट्या था, रिश्ता लेके आया ना भाभी, अक बोल्या तू एक बार और सोच ले ना देवर। शुरू का घर में रिश्ता आ गया ना, ठुकराया नहीं कर, मन्ने झोली करके मांड्या अर मन्ने चुचकार ली, जिसे अभी मेरा जो रिश्ता पहला आया है, वो ही मन्ने स्वीकार। मन्ने न्यू कोन बेरा था अक मेरा घर में अर मेरी कदर मिट जाएगी, मेरी चौधर छूट जाएगी। अरे तेरी तो छोड़, वा रविंदर की बात ना सुने कि नहीं, बता। वा किसे की ना सुनदी, हर एक बात की और सोच सै। या छोरी स्याणी होण लाग रही सै, इसने के ढक के धरेगी, आपां के सदा जीवांगे, न्यू बता दे ना, के बेरा कै दिन के सां। घणी सोचण की जरूरत कोनी, भगवान सब भली करेगा। ना। बस खाटू जी का नाम लो और उसके दर्शन करके आवांगे, के बेरा संकट काट दे। संकट हो तो कट जा, जाणबूझ बावली बण रही सै। ये जाणबूझ बावलियां का के संकट कट्या करे सै? किमे फेट हो रही हो, झाड़े झपाड़े लगवा ले, स्याणियां का दिखा ले, बता इसका के कर ले। मैं तो कहूँ सूं, हे बाबा श्याम जी, तेरे में इतनी शक्ति है ना, बस म्हारी इसने ठीक कर दे, मन्ने और किमे ना चाहिए। अरे काम की चोर सै, काम करणी नीत कोनी, सुन गई ना? तो ओट पड़ी रही 6 फुटी, मार की हाथ भी कोन लाण दे सासू ने तो। मैं तो ग्यारस का के नाम से व्रत भी कर लूंगी, सत्संग भी करवा दूंगी, सुख शांति घर में हो जाए स्याणा, उस बरगी और कोई होड़ कोनी होंदी। अर छोरी अपनी अच्छे घर में चली जा, सोहनी डालियां गेड़ियां में आ जा, मन्ने और किमे ना चाहिए बस। कोई बात नहीं। अरे एक भगवान पोता दे दे खिलाण नै। देख, मैं तो बीमार रहूं, घणी टेंशन करेगी तो और पड़ जाए खाट में, मुश्किल हो जाए दोनों नै। सुन गई मेरी बात? थोड़ी दिमाग पर कम रखा कर या बात। 24 घंटे है ना इस बहू वाला दिमाग घूमी जाते हैं। लोगां कै बहू देखूं सूं नै, भीतरला पाट पाट के आवै सै। इतनी राजी बोलै, तो सी गली लिकड़ जाऊं। ताई, चाची, ताई, चाची, न्यू राखै सै, पैरां कानी, कोई चाची राम राम है, कोई ताई राम राम है। मैं तो न्यू कहूं सूं, देख मखा मेरे कर्म क्यूकर उघड़ रहे सैं। बेरा ना इसका माँ बाप ने किमें सिखाया है कि ए भाई अगला घर जा तो संस्कार दिए। माँ बाप तो ही मत जावे, घेटी में बुड़का भरण भाजै सै कि मेरे माँ बापां ने किसा के कर दिया, मेरे माँ बापां ने तो मैं इतनी लंबी ठाडी करके ब्याह दी। अरे जिब्बे तो मैं कसूर, इतनी लंबी ठाडी, तेरा दिमाग, इतनी लंबी तो होगी, तेरा दिमाग तो कोनी गल्या तेरे में। हाँ, हाँ, ठीक सूं मैं तो। ठीक थे सूट, देखे थे मैंने, दो तीन तो पसंद आए, बाकी के कोनी आए। हाँ, तो तू आ जाइए फिर, ले आइए। बता। तेरा और मेरा अलग अलग सै। या दोनों कोठां में गिड़वा दी तूड़ी, एक में भी गिड़वा सको थे। एक करूँ थोड़ी देर में, रुक जा। हैं? इसे में आ जांदी सारी तूड़ी। तू गेर दे तो बेबे। मैं किस तरियां गेर दूं? यो तो थारा काम है बेबे। जो खाली पड़्या सै, चाहे दो में गेरो, चाहे चार में गेरो, के दिक्कत सै, नू बता। दिक्कत तो कुछ कोनी होंदी। तो फिर अब यो भी तो खाली सारा तूड़ी तूड़ी हो रही है, इसने ऊपर नै तो साम दे। मेरा काम कोन्या यो, अपना आप देखेंगे के करना है उनने। बेबे, तू न्यू क्यों बोलै है? तेरा ही घर होगा यो। मेरा घर? मेरा घर कोन्या, ससुराल है। तो बिगाना हो गया यो? देख बेबे, घणा ज्ञान तो देवे मत ना। अरे मैं तो जाता आ गया, थोड़ी हवा चाले थी, वित लाइट जा रही सै, इन्वर्टर हो रहा है खराब। मैं बोले थोड़ी हवा में बैठूंगी, पर मन्ने लागे कोन्या एड़े बैठण दोगी चैन ते। क्यों, हम के कहवां? मन्ने तो तू बैठी दिखी तो मैं आगी, नी आगे घेर में जाऊं थी। मन्ने कड़ै टेम है इतना। तो बेबे अपना काम कर लिया कर, और नू ठाली माणसां नै देख के जावेगी तो तेरा काम ठिकेगा कोनी, फिर तेरी सासू नू कहेगी, "अरे देख उनके बहू ले सै, म्हारी बहू नै बैठा ले अपने धोरे।" मेरी सासू तो कुछ कोनी कहवे, ना मेरी सासू इसी है, ना मैं इसी। तो बेबे बैठी रह मेरे लेके तो। अड़ोस पड़ोस में उठा बैठी नहीं करांगे तो और कित जावांगे, न्यू बता। ठीक सै बेबे, बैठी रह मेरे लेके, 2 घंटा बैठी रह। पर देख, मेरी सासू तो है कोना, अब चुगली चाटा तो कोई कर ना सके तेरे साथ। अगर कुछ काम की बात है तो मेरे तै बता दे। हाय, मैं किस दिन चुगली करगी थारे घर में? ए, तू ना करे तो मेरी सासू तो करेगी। अब वे काम मन्ने तो आवै कोना भाई, मैं तेरे कन बैठ के मेरी सासू की तरह करे जाऊं चुगली चाटा कई देर। यो तेरा है भरम। भरम। किसी की चुगली कोनी करदी, दो घड़ी राजी खुशी बतलाया करे, इसने तू चुगली कह ले, चाहे किमे कह ले। देख, सबने बेरा रहवै सै, उनका घर में कौन किसा सै। अर मेरी सासू ने मैं अच्छी ढाल जाणू सूं, मेरे कने ही रहवै सै वा, सै जिसी ने। तू चिड़चिड़ी क्यों होंदी जावै दिन भर, दिन भर? कदे तो रूस सिर बोल लिया कर। तन्ने न्यू पूछना चाहिए, हाँ बेबे बैठ, चाय बनाऊं के, पानी ल्याऊं के? अड़े घेर में तेरे खातर क्यां की चाय बना दूं, के सै अड़े? तो घर ना हो जिस भी कौन सी तोथी करे तू? तो मैं खुद तो उन पे बनवा के पीऊँ हूँ, तन्ने मैं बना के पियाऊंगी। तो फिर तू इतना क्यों घमंड कर रही है? खुद भी हाथ पल्ला ला लिया कर, बना लिया कर चाय पानी तो। मेरे बाप ने इतना दहेज नहीं दियो थो, मेरी बेटी आगे जाके नौकरां के ढाल काम करे। देख बेबे, दहेज दहेज तै उम्र ना कटदी, उम्र तो नी, बोल बतला के काम करेगी। ए बेबे, जितनी उम्र कटे उतनी तो कटण दे, थम उतनी भी कोनी कटण दो। न्यू किस तरह काम चालेगा? चलण लाग रहा। तेरा भला खातर कहूं मैं, तू क्यों आडी बोल्या करे सारी हाण? मतलब सारा गांव ने मेरी चिंता क्यों सै, सब मेरा भला की क्यों सोचे सै? देख, तू अच्छी कोनी लागदी, सारी अड़ोस पड़ोस में सारी लुगाई काम करे जावे। अच्छी कोनी लागो तो मेरे गैल क्यों माथा मारण आई है बेबे? तो तन्ने देख के और भी बिगड़े है, मैं तो न्यू चाहूँ सारी सुधरी रहवे। अच्छा, मन्ने देख देख के बिगड़े है। और तू कोई काम का हाथ लगावे तो वे भी न्यू सोचे हम क्यों काम करां, फलानी ये कोनी। एक बात बता, मैं तन्ने देख देख के सुधरूं कोनी, फिर तू मन्ने देख देख के बिगड़े किस तरह है? ए बेबे, तेरे गैल तो माथा मारना बेकार है। तो फिर क्यों मारे? तन्ने कहूं तो सुलटी है, और तेरे लागे उल्टी है सारी बात। मैं तो समझ में नू ना आवे, मतलब मैं सबने इतनी खटकूं क्यों हूँ? मैं किसी ते जल्दी से बोलूं ना, बतलाऊं ना, किसी ते मैं बात करना पसंद कोनी करूँ, मैं अपने एकली रह जाऊं हूँ। हाँ, यही तो कमी है तेरे में, तू किसे गैल बोले नी, बतलावे नी। कमी कोन्या, खूबी है मेरे में। थारी तरियां ना नू घर घर झांकती कोन डोलूं, अक का घर में के चाल रो है, सारी जानकारी इकट्ठी करो, फिर दो चार बीरबानियां की मंडली बना के बैठो, फिर आपस में करो, अरे उनका घर में तो नू हो रहो है, अरे उसकी छोरी भाजगी, उसकी बहू भाजगी, उनका घर में यो कांड हो रहो है, उसकी सासू बहू की लड़ाई हो रही है, ये सब मन्ने कोनी आवे बेबे। बस रहण दे, इनने तू चुगली बतावे, मंडली बतावे, जे एक दूसरे तै नी बोलांगे तो या जिंदगी किस तरह कटेगी? कटण लाग रही, ये फोन भगवान ने नू ही दे रख्या है। ये फोन ना चालदे तो के करे तू? फोन ना चाले तो किमे और चाले, टीवी चाले, किमे और होगी। हाँ, मतलब किसे के बोलना नहीं, फोन देख ले, टीवी देख ले, भीतर ही भीतर रह जा। तम रह किस तरियां ले हो? मेरे तो या कोनी समझ में आवे। ढंग तै रहण लाग रही है, आराम तै फोन में सब किमे आवे है, जो देखना है वो देखो, नहीं आराम तै सो। क्यों किसी की भड़क लेनी बता? ठाड़ तै तेरी बात सुनूंगी, दिमाग में नू चालेगा, अरे राम, उनका चंपा का तो यो चाल रहा है, मैंने भी नू करना चाहिए, म्हारे घर में भी नू ही होनी चाहिए। क्यों भाई, क्यों रीस करी किसी की? न्यू बता, अपना खाओ पियो, मौज लो। तेरी सासू सत्संग में जावे, तू दो घड़ी ओड़े ही जाया कर। सत्संग में? ज्ञान सीखेगी। ज्ञान चाले है बड़े, बड़े चुगली चाले सै। अक किसका घर में के चाल रह्यो है? तने कदे जाके देख्या? सारा बेरा है मन्ने, जाऊं कोन्या तो के सै, खबर तो सारी आवे मेरे कने। आपका मन में घड़े तू बात, ठीक है? मन में मैं किमे और ना घड़ती दिखां, किमे सुणू जो ही बताऊं सूं। के सुण लिया तने? तू एक की बता दे नी, फलाणी चुगली करई। पता ही रोशनी बतावे थी मेरे तै। अक ठीक सै बेबे, थारे घर की सारी बात बतावे तेरी सासू आके। एक बात बता, ताई रोशनी ने कौन कौन जाणे? सारा गाम की चुगली करदी हांडे वा, सारा ने बेरा है, या एक दूसरे की लगावे, अर तू मतलब उसकी बहकाई में आगी। थारा बारे में जे कोई कह दे तो वे चुगली करते हांडे सै, फिर थम के करो सो? ए, ठीक है, न्यू बता, तू तो सूट साट तो सिमदी ए कोनी होगी, क्यों? घमंडण है। घमंडण की कौन सी बात आ गई बेबे? के घमंड कर दिया मन्ने? मन्ने न्यू बेरा तने सिलाई आवे। फिर आवे सै तो? फिर तू सिमा कोनी सूट। कोना सिलूं, तने भी बेरो सै। हाँ, यही बात तो है नी। क्यों सिमूं भाई? मतलब इतनो फ्री टाइम भी कोनी मेरे कने, सारी हाण मशीन के बैठे रहो, अपना कमर में दर्द कर लो, सर में दर्द कर लो, सारी हाण। मजबूरी भी होया करे। मन्ने थोड़ी सी अड़ांस थी, वा कविता आपका गाम जा रही है, अब मन्ने जाना जरूरी है। सूट सोचूं थी सिमवा ल्यूं, किसके धोरै सिमवाऊं? घणा ही बड्डा बाजार पड़्या सै, लिया, रेडीमेड सारी चीज चाले सै। ये रेडीमेड मन्ने पसंद तो कोनी। हाँ। कोई खुला पजामा है, कोई किस तरह भीड़ी सब किमे मिले सै, पर बात पीसे की है, पीसे हो तो ल्यावे ना। एड़े नू सोच ले, 150-200 में सिलाई दे के गैल छूट रही है, वड़े जाके 1000-1500 गेर के आवेगी। चल बेबे, तेरी बड्डी बात ला ले, कोनी म्हारे कन तो इतने रुपये, न्यू 100-200 आले पैर के काम चला ल्यां, और के करां, गरीब आदमी आं। तो बेबे देख, मेरे कन तो इतना टेम आया हाथ कोना, मतलब मैं खुद के तो सूट सिमती कोना, तेरे सूट सिमूंगी के मैं? ठीक है, के कह सकूं तने? तो कोनी कह सका तो जा। ले, तेरी सासू भी होगी उरे, दो घड़ी बतला ज्यूंगी। हाँ, तो सासू कानी आई थी, मन्ने के बेरा कोनी चुगली करण है? हेड़े कोनी सासू सुसू, और मेरे पास इतना टेम कोनी मैं लोगां की फालतू बकवास सुणूं। ए बेबे, मैं तो तने एक ही सलाह देऊं, सुधर जा, सुथरी ढाल रहण लाग जा। मैं तो सुथरी ढाल ही सूं, तू अपना घर पे ध्यान दे ले, ठीक सै, दूसरा घर में मत झांक्या कर। ठीक है, तने तो समझाना बेकार ही है। फिर क्यां ना माथा मारण आई है मेरे कन? काम कर लिया कर थोड़ा घणा। तो जा ना, आई अड़ ज्ञान देण। बढ़िया है। अरे से रविंद्र, हाँ के करण लाग रहा है बेटा तू? करूं के था, अपने अड़े 3-4 साल हो गए। ये बंस्टे बंस्टे गेर लेवां, हाँ, तो प्लाट हेर लेवां। बावली बात नहीं, रहण दे। क्यों बाबू? बंस्टे गेरने तै के जमीन हेरी जा बेटा। ल्या, मैं किल्ला में गेर दूंगा किसे के। तो सारी बणी की सै या, किल्ला का तो मालिक हो सै कोई, ये तो गाम राम की कट्ठी सीर की सै। हाँ, तो पंचायत की जमीन है, लोग के थूकेंगे बेटा, किसी बात करण लाग रे, अपना कमी है भगवान की दया से। बाबू, श्यामा ने और कालिया ने कितनी जगह हेर राखी है, कोई किमे कोनी कहंदा उन ताईं। उन्हें तो कुआं में पड़न दे, उनके गेली थोड़ी पड़ांगे। अरे गाम राम की जमीन छोड़ोड़ी है भाई या, सुन गया? और इसमें तो जो है ना, मैं नू सोचूं था, थोड़ा अगर जुगाड़ हो जाए ना, एक बार पंचायत इकट्ठी करके, हाँ। और इसमें गौशाला बनवा दे बेटा। तो बाबू, घणी जगह कोनी, 100 फुट भी कोनी है जगह। तन्ने कोनी मतलब बेरा। 100 गज, फुट तो थोड़ी सी हो गज। तन्ने कोनी बेरा जमीन कितनी है? हाँ। 900 गज जमीन सै सारी, दाब राखी कुछ लोगां ने, सारी खुड़वा लेगी सरकार। तन्ने बेरा कोनी। आंधा खाता हो सरकार का, किम्मे ना हो, किम्मे भी कोनी हो। कितने लोगां ने घेर रखे, लोगां तो कोठी भी गाड़ करी कई जगह तो। कोई बात कोनी, नू कह सरकार जागे ने तो सुत्या ने ठा दे, तो वो काम सरकार का होगा बेटा, अपना काम कोनी। देख, ठीक सै, अभी बंस्टी गेरां हाँ। हाँ। डांगर पशु खातर छाया बना ले, कोई कोनी एतराज। हाँ। सुन गया मेरी बात? हाँ, यह तो कुछ था। वो भी छप्पड़ गेर सकां हाँ, सुन गया? तो अच्छा बाबू, जिन्होंने तीन तीन मंजिली कोठी बना रखी, उनका तो ऊपर कोई आंगली ना ठाण लाग रहा। इब आपां मान लो 100 गज जगह घेर लेंगे, डांगरां खातर छोटी मोटी एक दो कोठड़ियां घाल लेवांगे, तो उसमें क्या दिक्कत आ जाएगी? न्यू है, मैं न्यू सोच रहा हूँ, ट्रैक्टर का तो है ना बहुत ज्यादा खर्चा बैठ जाए, बांध बुआरा करावां और आपां, मैं सोच रहा हूँ बळद ले आऊँ। बेटा, म्हारले जमाना में जा लिए बळद तो बेटा, बळदां तै खेती होगी आजकल? तो करणिया होना चाहिए बाबू, मैं तो न्यू चाहूँ हूँ कि घर गेल आज बळद या फिर ऊँटड़ी होनी चाहिए। न्यू बता, डीजल इतना महंगा हो रहा है, किस कारण तै? ट्रैक्टर ले आए, घर घर ट्रैक्टर हो गए लगभग, हैं? तो जितना ज्यादा फूकांगे ना, उतना ही वा चीज महंगी होती जाओगी। और जो चीज कम यूज करांगे ना, अपने आप उसके ना वो रेट कम आ जाया करे फिर। एक बात बताऊं? हाँ। इसी बात तेरा दादा करया करता। तो दादा दादा आ गया के मेरा? ना, सिखाया करता मेरा दादा मेरे ताईं। बोला, जमींदार ने कदे हिम्मत नहीं हारनी चाहिए। अरे बाबू, मैं तो न्यू सोच रहा हूँ कि खेती खाती छोड़ देवां, जे बाद ऊँटी डाटी नहीं लेण देता तो फिर। भाई, खेती छोड़ दी तो खावांगे। जब तै मैं न्यू कह रहा था, बेटा पढ़ ले, पढ़ ले, किते लाग जाएगा, जब तो तन्ने पढ़ाई में ध्यान दिया कोनी। अरे भाई, काम के करांगे, न्यू बता दे ने, ठीक सै घर का गुजारा चल रहा है, बढ़िया, अच्छी जमीन सै दादा लाई। अपने गांव में कितने घर सैं टोटल, बताइए एक बार मन्ने। होंगे 400-500 घर तो। 400-500 घर सैं। हाँ। कितने बालक मेरी उम्र के हैं? घणे सैं बालक तो तेरी उम्र के। घणे सैं। हाँ। उन मतलब 50% तो मेरे तै फालतू पढ़ रहे हैं, जो बीए, एमए, एंड बेंड कर रहे हैं। सारे आड़े गट्टे भिड़ांदे हांडे हैं। कम तै कम मैं पढ़ाई छोड़ के खेती के काम में तो बड़ गया, उन पर तो खेती भी ना बनती बाबू। मजबूरी में बड़ गया तू, न्यू दिखे बाबू पे तो काम बने कोनी। सुन गया, रोटी की ताऊंगी। हाँ? ना, ठेके ने दे देंगे तो किमे आनी जानी कोनी। ओहो बाबू, ठेके ने दे दे, हाँ, तो बढ़िया रवांगे। ये बता, देखा, अभी बाड़ी दो बार बो ली, हैं, और इब्बी भी है ना, किते किते पेडा जाम रहा है। के या तय कराऊं मैं खेती में, न्यू बता दो ना, खर्चा इतना बैठ जा, जान भी ना का, और पछे भा मार कर है। ये बाड़ी का भा तो मेरा कितना है, 10,000 रुपये कुंटल। जिस टाइम आप चुग चाग के घरां गेर लांगे और बाड़ी न्यू कराए बेच देंगे, उस टाइम के भाव बताओगा? 7-8 हजार रुपये पर कुंटल। के फायदा होया? तो या बस की बात कोनी जमींदार के। सुन गया मेरी बात, सरकार तय करे सै, जमींदार चाहे किम्मे बोलो, सरकार ही करेगी भाई, इतने में लेवांगे, देना तो दो। सुन गया, ये किसान के बस में बात कोनी। देख कितने करम फूट रहे हैं किसान के। एक जो टॉफी बना हो ना, उस पे भी रेट लिख के दे देगा, 1 रुपये बेचूंगा, और किसान उस पर रेट नहीं लिख सकता। देख, कितना निरभाग किसान। और एक चीज किमे और, तो भगवान मार दे, हाँ। और किमे सरकार मार दे। एक बात और, सोना है के खाण की चीज सै, पहरने की चीज तो है। और जो खाण की चीज सै, वा तो इतनी सस्ती क्यों जमींदार की होगी, और वो जो दुकानदार सै अपने मन मर्जी के भाव बतावै है। चल, इन छोड़, इन बातां नै, ये बात अपनी फेर करांगे। हाँ। मैंने उधर बेस्टी है ना, उड़ै अपने घेर में घिलवा दे, तेरी माँ कहती ना, बोली, मेरे कोन जाया जा इतनी दूर बणी में। सुन गया? अर बहू आवै कोनी, तन्ने बेरा सै, तो भाई उसके क्यों हाड गोडे बेचारी के तुड़वावै सै। तो इन्ने बेटा लाग लुग की, एक दो बालक ने लिया कि मैं लाग जा, इन्ने ट्राली में गेर की, सुबह आली में उड़ै घेर में गेर ले लोग। तो सुबह आज तो गिरवा लेगा, तड़कै वो न्यू कह देगा, म्हारै खाली करो, उसकी तसल्ली तो करनी। पौवा मार के किमे कहंदा, किमे कह दे है, रात में तो पौवा मार के घुल लेगा किसी के लिए। सवेरे भाई गलती होगी, नशे नशे में किमे कह गया हूँ रात में, फिर उसका वो सांग बाबू, और मेरा उल्टा दिमाग सै फिर। उसके पेट पाप कोनी, ठीक सै, दारू पिया पाछै वो किमे कह दे, मन्ने भी कह दे। भाई उसका बुरा नहीं मानना यार, खोट भी बन बाबू। उसका टिंगर ने गलत करया है, वो लेके टिंगरी ने बेरा कोन कड़ै बैठा है, बाहर की बाहर नौकरी करै था, और उड़ै उड़ै लव मैरिज करा गया, वो तो के फायदा काढ़या, माँ बाप की इज्जत गई है। या बात तो तू सोचे है ना, जिन्ने करणा है वो कोन सोचते बेटा। अरे एक बात बता, हाँ। गाम राम का के ठेका ले रखा तन्ने, न्यू बता, कोई किमे करो भाई, कलयुग सै, अपना ना घर संभल जाने, वो बहुत सै। उस एकला का नाम खराब कोनी रहा, पूरा गाम का नाम खराब हो रहा है। गुआंढां में बात उठ रही है, जिक्रे चल रहे हैं। अरे उसका जात का बेरा न, पात का बेरा न, अरे माँ बाप की ठोकर मार गया, उस टिंगरी लेके उड़ै बैठा, इसी सुथरी भी कोनी, काली सै, वो चून रगड़ के फोटो फाटो खिंचा ले हैं, इंस्टाग्राम पे देखे रहो, मैं तो एक आधी बार उनकी रील डाल, वो भूरी बन जाए हैं, कोई वो कोनी। रविंद्र, इतनी समझ कित तै आगी छोटी उम्र में बेटा तेरै? छोटी उम्र बाबू, और 25 साल तो ऊपर का हो लिया। अच्छा, न्यू बता, हाँ। खेत कानी जागा के? खेत कानी बाबू, खेती कानी देखो ना, जाण नै जी ना करता मेरा। भाई जिसी भी है ना, वा खेती है अपनी, उड़ै तो रोटी चालेंगी। मेरा दादा मेरे ते न्यू कहा करता, बेटा, बॉर्डर के ऊपर तो जवान और खेत में किसान होगा ना, जिब देश कामयाबी हासिल करेगा और जिब देश आगे बढ़ेगा। लेकिन आजकल तो बाबू के को चल, फौजियां के ऊपर तो बात कह भी कोन सकते, लेकिन देख जमींदार की इतनी भुंडी बिरान माटी हो रही है कि पूछ मत, किमे तो राम बिरान माटी कर दे है। और अब टाइम पर तो कदे नहीं बरसा आज लग राम, हैं? जब गलती तै बरस भी गया ना, तो थोड़ा मोटा बरस के रह जाएगा, फिर भाई ट्यूबवेल पानी लगाने हांडो, और फिर क्या करेगा राम, आप जिस टाइम गेहूं गाहूं काट के छोड़ दे हम भरोटे भराटे, उस टाइम दड़ो दड़, दड़ो दड़ दड़, बेरा कोन उस टाइम पानी कित तै आ जा राम पा। एक बात बताऊं? हाँ। भगवान है ना, सब ना अपना हिसाब से राखे, वो तोल तोल की दे है। जो घणा दे दे ना, तो लोग आपस में सिर फुड़वा लेंगे। क्यों? धन की कमी रह कोनी की। आई बात समझ में? वो ठीक राखे जिसा राखे सै। बाबू, जमींदार का धन बहुत मुश्किल तै इकट्ठा हुआ, किमें बस न्यू है भाई, भैंस भांस पाल ले हैं, उन्हें बेच देवे हैं, उनका दूध दाध बेच के गुजारा कर ले हैं। अर बाबू, मैं तो न्यू कहूँ, दूध दाध भी नहीं बेचना चाहिए। खाना पानी इतना खराब हो लिया है, लोग बेरा के करें हैं, और जो रेस रास मारे हैं बालक, हैं? तू खेत में जा, पूरी बात तो सुन। मैं जा खेत में तो रेस रास मारे हैं ना, वो बेरा के करें हैं। उनको लोग घी तो बेचण लाग रहे हैं, और बाहर तो प्रोटीन के डब्बे ल्या ल्या के खाण लाग रहे हैं। चल बाबू, तेरे घामड़ा ज्यादा हो रहा है, चल मैं कोनी करदा कब्जा, मैंने सोचो थारा तार तूर खींच देंगे और पंप पंप गाड़ देंगे तो फिर टाल कर दी। कब्जा की तो मन में ना ले, खेत कान सरक ले, आ जा। ठीक, तू के ले खेत में, एकला जाऊं? देख लूंगा मैं भी। पूनम। चाचा, आप खुशी? ठीक सै बेटा? हाँ, मैं तो ठीक सूं। आप ठीक हो? नमस्ते। नमस्ते। घर के कित जा रहे सारे, कोई ना दिखता। उरे ही होंगे चाचा, बेरा ना, लाग रहे होंगे काम कुम के। बेरा है ना, सूना पड़्या सब के। वो ना छोड़ो, आप नू बताओ, अचानक नू क्यूकर आणा होया? ए तन्नै बेरा सै इसकी, बीमारियां का घर, बीमार हो गई थी, इसने दिखाण ल्याया था, फिर मखा चाल पूनम तै फेट आवां। हाँ। सही करया, पर कम से कम फोन तो कर देते। फोन के करना, अपना घर कोन्या यो। हाँ, सरप्राइज भी कोई चीज होवे। और ठीक सै ना तू? मैं तो ठीक सूं चाचा, थम बताओ। बस बढ़िया, कोई दिक्कत तो नहीं है? दिक्कत तो के चाचा, बस थमने तो बेरा सै इस घर का सांग का। देख बेटी, किसे तै डरण की जरूरत नहीं है, डठोरे तै रह्या कर। किमे बात हो ना, कोई किमे कहवै, तो मन्नै बता दिए, 2 मिनट में ठा ले जांगा आड़े तै। नू तो चाचा मैं सुणू कोनी इनकी, पर बात बात पे ताने मारे है, काम कोनी करती, नू कोनी करती, के करूं बता मैं? फिर तेरे मुंह में जुबान कोन्या, उल्टे जवाब दिया करे। फिर कह कोनी सके, काम वाली लगा लो, इतनी काम की जरूरत पड़े तो। बेबे, काम की लगाण की जरूरत है, मेरी सासू रही रे, के हो रहा है बता, उसका वो कोनी कर ले। मैं तो इस रिश्ते तै पहले ही नाराज था, भाई तो नाट्या था, मखा मत ब्याह छोरी नै आड़ै, पर ना मान्या ही कोन्या। और चाचा, तू वो रिश्ता बताओ था फौजी का, कम से कम उसके चली जाती, सुख तो पाती। राज करे ये। मेरे बाबू ने बेरा ना के देख्या इनके, ये दो तीन किल्ले देख लिए और लपेट दई। कोई ना, ये जो किस्मत में सै, वो तो भुगतना तो पड़ेगा। मेरी किस्मत इसी थी के चाचा, नू बता, पर मैं नू कहूँ, खुशी का रिश्ता कितै भी करे, बढ़िया कर देखिए। तेरे ब्याह के मामले में मेरे तो चूक होगी थी, छोरी के ब्याह के मामले में इसा काम ना करूं। इसी जगह ब्याहूंगा छोरी नै, राज करेगी। फिर तो ठीक सै चाचा। तू मन्नै एक बात बता, यो बटेऊ कुछ ना कहता? चाचा, जे यो करम का हो, तो मन्नै किसी की सुननी पड़े के? जिस दिन सगाई करण आए ना ये, उसे दिन देख लिया था मन्नै, अक पक्का रांडिया सै। बेरा ना मेरी किस्मत में लिख्या था के यो। मेरा जी तो बता जीजी, तू जीजा नै तो कह सके है, उस पर तो तू सौ बहाने चला सके है। वो क्या है, का दिन का होता, तो या नू बतावे ही ना है। के कर सकां अब? खैर, जिस ढाल भगवान रखेगा, उस ढाल रहना तो पड़ेगा चाचा। दुखी पाण की कोई जरूरत ना सै, तेरा चाचा जीवै सै, एक फोन घुमा दिए जब आ लूंगा। ठीक सै? भगवान के हाथां में किमे ना होता, सब किमे अपणे हाथां में होवे है, जो करना होवे है। चल, चल आई मैं। चाय पानी तो पी जाओ चाचा। ए, छोरी के घर का के चाय पानी पिया करे, कोई बात कोनी। 2 मिनट आए हो। फिर आ जाऊंगा, मैं तो आंदा जांदा रहूंगा। तो खुशी नै तो छोड़ जाओ चाचा। ना, ठीक है, पेपर सैं के। जाना पड़ेगा जीजी। तो कोई ना, पेपर करके आ जाऊंगी। हाँ, फिर 10-15 दिन रुकना पड़ेगा तन्नै। ठीक है। चल, खड़ी हो ले। अच्छा बेटा। हाँ चाचा, ठीक। ठीक है बेबे। ठीक। चलो, मैं तो दे दो रे। पूनम, ए पूनम, खड़ी हो ले नै बेटी। के सै? इब तो आग लागी थी, आग जगा दी। पूनम, पूनम, के चाहो मेरे ते थम? बेटी, आज मेरी तबीयत खराब सै थोड़ा। कितै गोली ना लाग रही तेरे, चंगी भली दिखण लाग रही। हाय, यो शरीर भगवान ने दे दिया तो कित गेर आओ? ये भीतर में नू के बेरा के रोग पड़न लाग रहा सै। तू नू बता, के चाहवे मेरे ते? मैं तो किमे कोन चाहती लाडो। फिर कोनी चाहवे तो क्यां नै आके सिर पर खड़ी होया कर मेरे? ये तो काम की तो कहूँ सूं। तू रही काम करण ने, ये तो नौकर हूँ मैं। किमे सुणे भी गी? सुणे भी गी। एक बार बोलूं सूं, हजार बार बोलूं सूं। बोल। बोलूं के, ना तो रोटी कोई अर ना वो गोबर पड़्या, आ तो सारा काम पड़्या सै। डेली रोटी कौन बनावे सै? मेरी पावड़ी खावे सै? अक टूक दे दूं तेरे मुंह में। मन्ने टूक मुंह में ना चाहिए बेबे, बस चूल्हे पे पो के धर दे, खा तो आप लेंगे। के बात, नौकरानी ले रखी है के इस घर में? ये तड़के का छोरा खेत में जा रहा सै भूखा भाणा। छोरा की टेंशन कोना ले तू, मैं हूँ उसकी खातर, तू अपनी टेंशन लिया कर बस। तो मेरी भी ले लूंगी, तेरे बाबू भी तो सवेरे गया था पानी लगाने में। फिर बाबू का ठेका ले रखा है मैंने, बाबू की बहू तू सै, कर उसका काम है। ठीक सै बेटी, काम तो मैं गया था। हारी बीमारी में तो देख ले, अक आदमी मर रहा सै अक जीवै सै। कित मरे सै तू, मर जा ना चेड़ा कटे, इस घर में हम भी चैन की सांस ले लां। तागा कोनी बेटी, जो तोड़ के फेंक दूं। जिस दिन भगवान ठावैगा, उस दिन जाऊंगी। एक बात बता, केड़े काला माथा करवाण जा रही थी? तन्ने बेरा मेरे घर के आए थे बे? घर के आए थे? कौन आया था बेटी? मेरा चाचा और मेरी बेबे आई थी। तो फिर कित सै? गए कित सै? बिना ही मिले गए, हमने तो मिलके ना गए ना तेरे बापू ने मिले। जिस तै मिलणा था उस तै मिलके गए हैं, थारे तै मिलके क्या करेंगे? क्यां तै बेटी, चौधरी था, राजी खुशी पूछ के जावे। ओहो। आपकी बतावे, म्हारी सुन के जावे। के सुणे थारी? के मतलब, एक आगे रंडी रोणा चालू कर दोगे फिर ना, ये आवे सामने तो। हाँ यार, हमने किसके आगे रंडी रोणे रो दिया? हम तो न्यू कहां सां, म्हारे बहू आरी भगवान इसी सबके देवे, इसी भगवान बहू आरी। न्यू तो तू सोचती कोन्या, फिर गांव में क्यां तै मेरी बुराई करती हांडै है तू? ए, मैंने कद बुराई कर दी तेरी, न्यू तो बता दे। मैं न्यू कहूं सूं, रहण दे माँ, मेरा मुंह मतना खुलवावे, ठीक सै? मेरा मुंह मतना लाग्या करे, सारा बेरा है तेरा। ठीक सै बेटी, काम करणा सै कोनी करणा, न्यू भी बता दे। कर ले। काम करणा सै कोनी करणा, मैं करूंगी काम। डॉक्टर ने परहेज दिए सै, our new कही सै भाई 4-5 दिन तू काम ना करिए। अच्छा। मैंने आज तै पहली टोकी है के तू काम की? तो डॉक्टर बदल दे। सुत्ती ठाई। मैं न्यू कहूं हूं, डॉक्टर के जाणा छोड़ दे, डॉक्टर कोनी कहेगा जब तो करेगी। हाँ, या बात तो ठीक है बेटी। दवाइयां पे फूके जावे पैसे, न्यू लागे पेड़ के लागे पीसे तोड़ तोड़ के दिया हुआ डॉक्टर ने। के बात सै, डॉक्टर के लिए चक्कर चल रहा है के तेरा? वाह बेटी, ठीक कह सै, डॉक्टर के लिए भगवान क्या न किसे के चक्कर चल रहा है। तो तीसरे दिन जाके बैठ जा सवेरे माता। भगवान ने कोढ़ लगा रख्या सै, इसकी खातर डॉक्टर का मुंह माथा देखणा पड़े है ना, किसे ने शौक कोनी किसे का बारणे झांकण का। ओहो, तेरा थोबड़ा देख के तो कोई तन्ने बीमार कहवे ना। ये लिपस्टिक, बिंदी, स्याही, आजकल की नई बहू भी ना करे इतना फैशन। हाय बेटी, तन्ने थोड़ी सी भी शर्म कोनी आई या बात कहण आली? ये तेरा ससुरा जीवे सै, अर सुहाग भाग भगवान ने दे रख्या सै, इबे ना लाऊंगी तो कद लाऊंगी? रांड हो जाया करे ना, जिद उसका मुख किमे ना पाया करे, इबे तो सै। तेरे लोग का तो कोई अता पता ही ना रवे, सवेरे लिकड़े है, सांझ ने बड़े, किसके नाम का फैशन करे है तू? कह ले सारी। के कह ले? मर क्यों ना जाते तुम दोनों? एड़े छाती पे मूंग दलण लाग रे म्हारे। बेटी, मरया तो जांदा कोनी, किते जाके छोड़ आ, कटारा नहीं बेटा टंटा। मेरे हाथ में हो ना, मैं आज छोड़ आऊं थमने, थारी शकल देखणा पसंद कोनी करूं मैं। तो इब के चाहवै? निकल जा मेरे कमरे तै, न्यू चाहूं हूं। ठीक सै, आज तेरा कमरा आ गया ये? मेरा ही सै, और किसका है? हाथां तै गोबर थाप थाप के, बट्ठे लगा लगा के जिद बनाया था यो, यो न्यू ना बणे। सिर पर धोले आ गए थे, बाल भी ना रहे थे टाइट में, समझ गई? और करके बैठेगी ना, जिद बेरा पाट जाएगा। कोई जरूरत कोनी मन्ने काम करण की। मेरा चाचा और मेरा बाबू इतने पीसे देवे है मन्ने, जिंदगी भर ऐशो आराम तै कटेगी मेरी तो, ठीक सै? थारी तरह नौकरां की ढाल कोनी रहणा पड़े मन्ने। ठीक है बेटी, पैसा का घमंड है ना यो, थोड़े दिन तो रहेगा। तू ले कर अपने पीहर तै, बेरा लागे। मेरे पीहर आळां का भी कोनी। तो कोना तो सुणना पड़ेगा। हाथ जोड़ के न घाली थी मेरे बाप ने बेटी, बेटी, और किमे ना था उसके धोरै, जो बेटी दे दे ना बेटी, वो सब किमे दे दे सै। वो भी कर्म की कोन दी। तो और किसी होया करे कर्म की, तू बता दे लाडो। घर का सारा काम करे। ये तो मैं ही करूँ हूँ, तै तो उठ के न्यू भी कोन देखदी, कड़े रसोई का बने, कड़े घेर का बने। जब तू ही काम करे तो फिर मेरे कन क्यों आया करे? लेके अक मन्ने छेड़न में घणा मजा आवे सै, दो बात सुणे बिना काम कोनी हो तेरे पे। और काम बता दे, मैं वो भी कर लूंगी, बस ऊंची आवाज में बात ना कर। रोज ना रोज मैं बताऊं उस काम, सारा बेरा है के काम सै के काम कोना घर में। तन्ने तेज बोल बोल के मेरा कालजा खा लिया, मेरा कालजा में किमे भी ना रहा। कितना आग लगा रे तेरे, जे तेरे इतनी दर्द होवे ना तो आके खड़ी ना हो मेरे धोरे, जाके अपना काम कर ले चुपचाप। गलती होगी। तो इस गलती ने सुधार, नेक्स्ट टाइम ऐसी गलती करिए ना, ठीक सै? ठीक सै लाडो, काम मैं कर दूंगी मैं तो। काम कर लेगी, अच्छी खासी नींद आई थी, आगी नींद खराब करने। बाबू, बाबू। तन्नू। हाँ बाबू। ए बेटा, इब आँख लगी थी, रात नींद आई कोनी, बिजली कोनी थी, तन्ने ठा दिया ही मैं। हाँ, तू कॉलेज कोनी गई आज फिर? बाबू, किसका कॉलेज में चली जाऊं, काम ही इतना हो जा करा। काम तेरी माँ रही बेटा, तेरी भाभी रही करण ने, तू तो कम से कम अपनी पढ़ाई पर ध्यान दे ले बावली बेटी। बाबू, माँ के आसम रहवे है के, और भाभी किते हाथ ही ना लगांदी काम में। बेटा, के बताऊं, बुढ़ापा में कितना काम करेगी तेरी माँ, न्यू बता। मैं खेत का, मैं डांगरां का, हैं, और ऊपर से अब बहू इसी आगी, इन्हें जमा ए चिंता कोनी क्यां की। इतनी लंबी तगड़ी ठाडी बना रखी, काम की भोर बांध दे या। शर्म ही ना आंदी भाभी ने। के करां बेटा, कौन से कुआं में पड़ा, न्यू बता तू। सवेरे मखा मैं लेट होऊं, बर्तन धो दे, नाट गई, फिर मन्ने छुट्टी करनी पड़ी। बेटा, छुट्टी करेगी तो तेरी क्लास मिस हो जाएंगी, और फिर आगे रिजल्ट में है ना, जीरो अंडा पाओगा तेरे। बाबू, के जीरो अंडा, मैं के करूं? भाभी ने समझाओ ना। के समझावां बेटा, अणसमझ हो तो उसने तो समझावां, या तो पढ़ी लिखी है, सब चीजां ज्ञान सै इसने, फिर भी इसमें दिमाग नहीं। ले भई, अपना घर का काम तो करो, हम किते बाहर भेजां हैं ना मजदूरी करण खातर, खेत में इसने भेज दें ने, डांगरां का इस पे करवान दें ने, फिर भी बेरा नी इसके दिमाग में के गोबर भरया है। गोबर के बाबू, ज्ञान तो इसने घणा ए है, यूज तो ना करदी उस दिमाग ने। यूज करण लाग रही बेटा, लड़ाई में यूज करण लाग रही। इन कामां में दिमाग चल रहा है बस। तेरी माँ तो बेचारी हलमी खींच रही है, कितने दिन खींचेगी, न्यू बता। माँ की गलती है, हलमी खींच रही है, नहीं तो ऐसी लेवे इसने खींच के ने। बेटा, उसमें भी ठीक कोनी, लोग तमाशा देखणिये घणे सैं, कल नै कोई ऊंच नीच हो जाए ना तो मुश्किल हो जाओगी। आजकल तन्ने बेरा है ना, लुगाइयां कितनी चाल रही है, सुनगी? सुना तो है। हाँ, एक बार फोन कर देगी, इनके कुणबा आले इसे हैं, निरभाग, भाजे आओगे आड़े। या ही लागणी थी के पल्ले, शुरू ना देखी जाओ थी। बेटा, के एक्सरे मशीन थोड़ी होया करे कोई। इंसान तो देख्या करे भई बालक ठीक सै, लांबा तगड़ा, ठाडा सोणा है, हैं? इब न्यू थोड़ी बेरा था आगे जाके न्यू करेगी म्हारे गेली। अर इसके माँ बाप सह दे रहे, हमने के बेरा कोनी बेटा, लेकिन करां के। चौधरी बार 50 बार फोन कर लिया मैंने, आऊंगा जी, मेरे पे टाइम कोनी। बता के इसा कलेक्टर लाग रहा है वो, हैं? न्यू कोनी अपनी बेटी ने आगी दो बात समझाऊं, बेटा, ये तेरे माँ बाप सैं, और कौन सै आड़े? एक छोरा हमारा, एक छोरी है, इतने तो सैं भी कोनी कोई। भाई ना आ जाए के इसका, समझा के चला जावे। भाई तो बेटा फौज में बेचारा दो-दो तीन-तीन महीने में, चार-चार महीने में आवे सै वो, हैं? और भाई की के मानेगी या, न्यू बता दे ने। म्हारी ना मानती तो भाई की के मान लेगी? सारा दिन उस फोन में लगी रहे है। हाँ, तो फिर देख ले। किमे काम की कह दे तो फोन आ रहा है, वो मेरे माँ का आ रहा, कदे मेरे भाई का आ रहा, कदे भाभी का आ रहा है। ये माँ बाप पे तो नाश करवाओ है, न्यू कोनी अपनी बेटी का घर बसण दिया। अरे बेटा, न्यू कहा है, सर के ऊपर पानी जा ले ना, जब तक किमे सोचनी पड़े है। इब हम न्यू चुप खींच रहे हैं। रविंद्र भोला भाला है, खेती क्यारी करे है, नौकरी होए तो अपनी गेली भेज दे। इब वा बात भी कोनी, कित भेज दे बता। भाई भी एकला लगा रहा है बाबू। तो बेटा, मन्ने तो काम करण कोनी दे, और किमे थोड़ा बहुत करूं तो यो जो है ना, गोड्या में दर्द हो जाए है, फिर तबीयत खराब हो जाए, फिर डॉक्टर यहाँ भाजो, इतने पीसे वो लाग गए हैं, इसलिए न्यू कहते बाबू, तू रहण दे, आराम कर। सोचनी चाहिए भाभी ने, एकला लगा रहे, ना टाइम पर रोटी पहुंचांदी। कितना माड़ा हो गया वो। न्यू कह बना के खा ले आपे। बता, सारा दिन खेत में काम करे, फिर आगी अड़े बनाई रोटी खाओ। तेरी माँ ने तो तरस आओ भाई, जाम राखे पेट पाड़ की, के करूं बेटा मैं? और तू न्यू कर, घणी बातां में ध्यान ना दे, जिस चाल लगाना वाला चल जाएगा, तू अपना पढ़ाई पर ध्यान रख बेटा, हैं? के रखूं बाबू पढ़ाई पर ध्यान, घर में जाए ध्यान ना हटदा मेरा तो। बेटा, घर आले मसले तो न्यू चाल ही जाएंगे, सुन गई? हाँ। बाबू, घर का सही होगा जद किमे, जद पढ़ाई में दिमाग चल लगा। देख, मेरी बेटी ने के चिंता होगी छोटी उम्र में, हैं? ना तो बालक ध्यान दे, खेल ध्यान दे, पढ़। और बेटा, पढ़ लेगी नहीं, ये भी गलत आखिरी साल सै, सुन गई? सही। हाँ। वो तो। और तन्ने तो कोई बढ़िया राजकुमार देखी मेरी बेटी की शादी कर। अच्छा, इबे ने के छोटी सी तू? इबे ना बीए हो जाएगी बेटा। फिर बाबू, 30 साल की होगी, करूंगी। हाँ, बूढ़ी हो जाएगी 30 साल में। हम पहुंच गए। हाँ, कोई रिश्ता वाला मिला भी ना, छोरा कोई। थमने लगा मेरा देख के मैं बूढ़ी होंगी कदे? तू तो कोनी हो, तेरी माँ की रास पे है ना, तेरी माँ भी न्यू ही लागेगी। ते 100 साल की हो जी, इसी दिखेगी वा भी, और तू भी न्यू ही दिखेगी। तो ठीक है बाबू, 100 की हो गए करा दिए। फिर तो मैं जा लूंगा इतना तो। कड़े जागा बाबू इब्बे तै? अच्छा, बावली, कोई बैठा रहेगा क्या ना? मैं तेरी चिंता है बस मन्ने। बढ़िया कोई बालक देखी, बढ़िया संस्कार वाला परिवार देखी, और तू ना करी, जिस ढाल तेरी भाभी करने लाग रही है बेटा। बाबू, इसे संस्कार ना दिए थमने। हाँ, सासू ससुरे की सेवा, आनी जानी की सेवा, ताकि हम न्यू कह, हाँ, मैं देख फलाने के बहू आ रही सै। हैं, जो गलत माँ बाप हो, जो अपनी औलाद ने गलत सिखावे, उन्हें न्यू कोनी होंदा, ले भाई, थारी बेटी ने न्यू सिखावां, ताकि आगे जाके म्हारी इज्जत करवाओ, म्हारा मान करवाओ, म्हारा नाम करवाओ, हैं? हम तो म्हारी औलाद ने शिक्षा गलत देवां कोनी बेटा, हम तो जन्म देणिये सां, और असली सासू ससुरे हो माँ बाप, कोई समझे तो। बाबू, जिसे संस्कार दिए ना थमने अच्छे, उन्हें संस्कारां पर रहूंगी, उन्हें माँ बाबू समझूंगी मैं, उनकी कदे सेवा पानी में कमी ना आने दूं। बात संस्कारां की है बाबू, मन्ने तो जन्मजात तै संस्कार मिल रहे हैं, अर भाभी में वे संस्कार ना हैं। ठीक है बेटी, अगर इसके माँ बाप ने संस्कार अच्छे दिए होंदे तो आज या बुरा थोड़ी करे घर में। अर सै भी किसका? इसका ए तो है। तू तो पराया धन सै बेटा, तड़के चली जाएगी, हैं? रहणा किसने है? अर म्हारा के बेरा है, कितने दिन बैठे रहां तेरी मार में, हैं? पाछे इसी ने घर चलाणा है, फिर या ना सोचती किमे बात भी। किमे है तो कोनी बाबू इसमें संस्कार, के बेरा इसके माँ बाप ने किस तरह पैदा कर राखी है, किमे सिखाया ना के इस तरह। कोई ना बेटा, सुण मेरी बात, उसके स्यामी ना बोलिए, तेरी बड़ी भाभी है अर बड़ी भाभी माँ बराबर रह्या करे। तन्ने तो वो मान सम्मान देणा तेरी भाभी ताईं, ठीक सै? हाँ, क्यों, मेरी बेटी ने हम गलत सिखावां कोनी। उसके स्यामी भी ना बोलूं बाबू, डर लागे मन्ने तो उसते। बेटा, स्यामी बोल देगी ना तो ढाल की थप्पड़ मार देगी। हाँ। हैं, फिर हमने गुस्सा हुआ, फिर घर बिगड़ जा तेरे भाई का, मुश्किल हो जाएगी। ठीक सै ना बेटा? ठीक सै। हाँ, और पीसे धेले चाहिए ना तो चुपचाप है ना, तेरी माँ ने कह दिया कर, उसका आगे जिक्र भी ना करे पीसे धेले की, ठीक सै ना? पीसे कांदी कह दे, क्या खातर, के काम है, 100 सवाल पूछे है। वो तो वही तो कहूँ मैं, चुपके से तेरी माँ हो निकली इधर उधर घेर में, जब कह दे माँ 100 दे दे, 500 दे दे, जो भी चाहिए, ठीक सै ना? और पढ़ाई जरूर करनी बेटा, पढ़ाई बिना कोई इज्जत कोनी इंसान की। सब किमे बंटवा लेंगे। सुण मेरी बात, एक पढ़ाई इसी चीज बणाई है, कोई कोनी बंटवा सकता, ठीक सै? हाँ, इसमें पढ़ाई जरूरी है ताकि भविष्य आगे बढ़िया हो। और मेरी बेटी, तू पढ़ लेगी तो तेरी अगली पीढ़ी आओगी, तेरे बालक होंगे, उन्हें पढ़ा तो देगी कम से कम। चल, नौकरी नहीं करवावांगे अगले, और नौकरी लाग जा तो अपणे पैरां पे खड़ी हो जाएगी, किसे को कुहाण की जरूरत ए कोनी, ठीक सै ना? हाँ। ले बाबू, मन्ने फीस दे दे। मन्ने के कही थी तेरे ताईं? तो माँ पे थोड़ी मांगूंगी, थारे पे मांगूंगी। मेरे पीसे सैं ही कोनी, तेरी माँ ताईं दे दूं मैं तो जितने आवें हैं। तो माँ धोरे बापड़ी पाऊंगी। माँ एक ओड़ ने देख लिया कर, माँ ने उसके कहणा जरूरी आगे है, ठीक सै ना? और कितनी फीस भरनी तने? पिछले महीने तो लेगी थी 2000 रुपये तू। तो उनके मैं कपड़े लाई थी। ए भगवान, कितने कपड़े ले आओगी? और कपड़े भी ढंग के कोनी ले आओ। देख, ये के पहराणा सै बेटा? के बाबू, सही तो है। और तू सलवार और वो कमीज पहर ने, तो इतनी सुथरी लागे मेरी बेटी। ये नोए जुगले है, पहर ले सै, हैं, किमे तो सै पहलवान, किमे इनमें और दिखण लाग जा सै। तू न्यू कर, दो सूट है ना, सलवार कमीज लिया, और फिर वो पहर के देखिए, देख ला दे बाबू, पीसे दे, फिर ल्याऊंगी। मन्ने तेरी माँ ताईं दे दिए ना पीसे, मेरी कल पिलसण आई थी, वा भी दे दी तेरी माँ। 10,000 ल्याऊंगी और सारे कपड़े ल्याऊंगी। 10,000 के? ए भगवान, छोरी मान जा, दो लिया एक बार, पाछे और लिया, ठीक सै? और जा, मन्ने थोड़ी देर सोण दे। ठीक सै बाबू। मेरे सर में दर्द हो रहा है। थारा नाम लेके ल्याऊंगी रुपये। हाँ, ठीक सै। ठीक। अरे राम, बावली बेटी होगी, म्हारे तो पैदा। बेरा ना कद सुधर। माँ, क्या गया? किमे कोनी बेटा। आसंग तो सही। अर आसंग तो सही कोनी जी, फिर तो पड़ी हूँ खाट में, ना तो तन्ने बेरा काम करदी पांदी। तो चल माँ, डॉक्टर के चल फिर। भाई, मैं कोनी जाऊँ डॉक्टर पे। तो माँ आसंग कोनी, तो डॉक्टर तो इलाज करेगा। ये बता, घरां बैठी कौन सा इलाज सै अपना? डॉक्टर इलाज कोनी करे बेटा, डॉक्टर तो मेरा आशिक सै। बहू इसे इसे आरोप लगा दे है, सुणे भी कोनी। हाँ? है कोनी? हाँ। हाँ, बोला तू बीमार कोनी होंदी, तू तो डॉक्टर सै का गेला चक्कर चाल रहा तेरा। अरे मन्ने न्यू कोनी बेरा चक्कर हो के सै, अर के चाल रहा सै। इन्हें शर्म ना आई, और बड़ी बात कह दी आनी। कित सै वा? इसका सीरियल ही काटूंगा। छोरा, मन्ने के बात? या बात ना कही बेटा मन्ने। तेरे पर लांछन लगाया उसने। कोई बात कोनी, अपनी जबान खुद गंदी करी है, मेरा किमे कोनी लिया। माँ ना रोक मेरे ताईं। अरे काम की खातर गई थी मैं, मैं बेटी मेरे पे काम कोनी। तू छोड़ दे मन्ने आज तू। छोरा मान जाएगा तू। न्यू कह देंगे माँ रांड ने बेटे का घर उजाड़ दिया। मेरा क्यों काला मुंह कर तो मन्ने कौन बताना फिर इसा कर? हाँ, बस माँ घुट घुट के जी जाओ, बहू की सुनी जाओ, बेटे ने कह दे तो मारण काटण ने तैयार हो जाए। तो माँ के करूँ बता? एक बात बेटा, आराम ते भी कही जा है, कोई बात गुस्से में भी कही जा। इब तो या तलवार ठा ली, गुस्से में उसकी घेटी काट दे, कै मन का बीघा कटेगा, जेल में पैर पीटांगे। कै दिन बचाओगी तू? अरे इसकी घेटी तो काट के रहूंगा मैं। अरे मेरे बारे में किमे कह लेंदी, मैं सुन लेंदा, मेरी माँ के बारे में किस तरह सुन लूंगा मैं? एक बात और है बेटा, उसका चाचा आया था और चाचे की छोरी आई थी। पहले तो बोल्या ए करती, इब घणी और बोलण लाग रही है। अक मेरा चाचा, मेरा बाप है, इतने पैसे आले हैं। अरे पैसे आले सैं तो के मोल लेंगे? दुनिया का सै रुपये, रुपया ने कौन पूछे? आदमी की कदर ही नहीं उस घर में, तो के वो सै फिर? मैं कही थी माँ, गरीब घर का बालक ले आवांगे, रुपया नर में ब्याह कर लेंगे। इन्हें ढूंढ भर दिया दहेज तै, वैसा ले, इबे मालकिन बन के बैठ गई। अपना तो जीना दुश्वारी से नियुक्त कर रखा है। मैं यो चीज ले रही हूँ, वा ले रही हूँ, यो सब किमे मेरा है। अरे हम भी तो तेरे सां, दिमाग में बिठा ले या बात। माणसां की माया होया करे, बिना माणस किमे ना होया करता कदे। भाई, मन्ने तो सोच सै नी छोरी की हो रही सै। मैं के बेरा कै दिन की सूं, अर वा ए बात जै कोई सी बणगी, तो ये छोरी ने दो पायां ठिकाणा कोनी। माँ, इसी माड़ी बात ना कर, किमे कोनी होण दूं तेरे। इब तेरा बेटा जीवै सै, इब मैं उस कानी चालूं हूँ तो तम हाथ पकड़ के बिठा लो हो ना, किमे कोनी कहणी, नाश हो जाएगा। नाश तो होणे लाग रहा है रोज की रोज। सुसरा एक दिन में खटेपा तो मिटै सै। बेटा, ये बात बाहरल्यां तो कोनी बेरा, घर में बाज जाए बे कुत्ते के। जब बाहर जागी आंच तो दूर ते ही दमेड़ पाटैगा। और मैं उसको किमे फायदा कोनी ये बात करण का। जो बात आराम तै हो जाए ना, वो गुस्से में बेटा कदे भी कोनी हो। गुस्से में तो ना 2 मिनट का गुस्सा है, अर के बेरा अपने सारा भविष्य खराब कर देगा। तो मौस की तो जुबान टूट रही है, आज कही तड़कै फिर कहैगी किमे। किमे बात कोनी बेटा, दो सुण लेगा तो छोटा बाप का कोनी हो। अर काम करण तै आदमी माड़ा कोनी हो, कर लूंगी मैं तो काम। काम करते के हो, इब भी तो करया करती, तेरी दादी आगे भी करया था मन्ने तो काम, दुराणी जिठाणी आगे भी करया था मन्ने तो काम, जिब तो मैं किते नी जी लिकड़या मेरा। आज मेरी या तबीयत खराब होगी, मैं दवाई ले आई, डॉक्टर कै गई तो बीपी लो बता दिया उसने, आज चालूं जी चक्कर आवैं सैं। तो माँ न्यू बता, उस टाइम के उम्र थी थारी और आज के उम्र सै? समय के अनुसार इंसान नै बदलना पड़ै सै। भाई। ये उस टाइम तो हम 20-25 साल के थे, आज तो हम हो 60 साल तै ऊपर के। वो हाड पां थोड़ी हैं आज के दिन, वो खाण पाण भी ना आज के दिन। निरा जहर हो रहा है कति, हम खुद जमींदारा करां तो भी निरा स्प्रे ठोकणा पड़ै है। के करां, पैदा कोनी होंदी। और उसके जिम्मेवार हम खुद ही सां, दूसरा थोड़ी सै। हमने जमीन पे आदत डाल दी डीएपी की, यूरिया की, नहीं तो पहले जो लोग थे देसी खाद गेरया करते, एक नंबर का अनाज होया करता। ठीक है बेटा। या फिर टांडण लाग रही, मैं उसके मैं हाड तोड़ करूंगा। भाई, टांडण दे तो, इसे ना रहण दे, या तो नुए तेरे खातर कहण लाग रही है, वा ठाली बैठी है। तो कहण दे फिर, के बात होगी तो बोलण दे। वो तो नुए देखै लुक लुक के ना, अक देखां माँ बेटा के बतळावैं, मेरी चुगली तो ना करैं सैं। हम तो किसे की चुगली कोनी करां, हम तो म्हारे रांडे रोणे रोवां सां। अरे हम तो राम के नाम लेणी आदमी थे, इसके कारण घर नरक बण गया कति। सवेरे शाम बस कुत्ता के भाज्जा हाड़ै। किमे ना कहिए तू, बस रोटी पो राखी है, रोटी खा ली और शक्कर भी राखी है, बेलन धरी सै, ये पो के ना। माँ, तेरा बीपी लो सै ना, तन्ने घी अर नमक खाणा पड़ेगा। भाई। और वो शक्कर मैं तेरे खातर ल्याऊं, मैं तो मिच्च रोटी खा लूंगा। बोल, वो भी नींबू और चीनी घोल के पिए, उसका घोल सा बना के पिए, दिखां थोड़ी देर में आ जाएगा सेंटर। माँ, नींबू पाणी तै कोई फर्क कोनी पड़ेगा बीपी में। नमक और घी होया करे चीज, उसतै बीपी बढ़या करे। इब कम हो रहा तो वो चीज खाणी चाहिए। आज तो जमा आँख मीच दी, आँखें कोनी खुलै। ठीक सै, आज मैं खेत में कोनी जाऊंगा, डांगर ढोर का मैं अपने आप कर लूंगा। मेरे तै सिखा रखा है, दूध किस तरह काढ़ा है, मैं अपने आप काढ़ दूंगा। भाई, अरे तू के के काम करेगा, न्यू तो बता दे मन्ने। खेत का भी हो जाए बेटा तन्ने, घर का भी करे, और फिर ये लुगाई कली आ रही, आ रही। अच्छा, मेरी माँ ने मरण खातर छोड़ दूं फिर मैं? वो तो तेरी सेवा कोनी करै, मैं भी उस बरगा हो जाऊं के? तड़कै ही भूखा भाणा लिकड़ के गया था, या बात तो कही थी। हे सुबेर का जा रहा रविंद्र, भूखा जा रहा सै। उसकी सोच ना करे, मैं आप कर लूंगी। तू उस बुढ़ंगड़ की कर, मरते क्यों ना? ये छाती पर तो माँ, तू मन्ने ना रोक, मैं सही कहूँ माँ। भाई। तेरे बारे में भी कहे, बाबू के बारे में भी कहे, मेरे बारे में भी कहे, बेबे के बारे में भी, किसी लाट साहब सै के वा? क्यों तम सिर पर चढ़ाण लाग रहे उस ताईं? किमे कोन चढ़दी भाई, अपने दिन माड़े चाल रहे सैं। और देखो, सुणेगा बाबा श्याम, कद सुणेगा? सुणेगा, यो बंदा कोनी सुणे बेटा, या बात तो मन्ने देख ली, या तो मैं बार बार कहूँ हूँ। सुणेगा तो बाबा श्याम ही सुणेगा, और कोई कोनी सुणे। बता, ताम ए बहू आई ना जिब न्यू कही थी, देख श्याम बाबा का छोटा मंदिर बना ल्या करां, उस खातर भी इसने एतराज कर दिया, बोल्या ना, अपणे घरां तो कोनी राखणी मूर्ति मार्ति एंड बैंड। या कोनी समझे, या पूजा पाठ न जाणे ने, किते धोक बत्ती न जाणे ने, इसने तो बस बाजारां में हांडा दो, चाउमीन खुआ दो, बर्गर खुआ दो, पाणी पतासे खुआ दो, इनमें तो घणी चंगी है या। और फिर आए भी वे ना तो तेरे बाबू तै मिले। राहुल। राम राम ताऊ। राम राम बेटा, खुश रहो। जय श्री श्याम। जय श्री श्याम। ठीक सै। अरे बाबा का भोला भगत, न्यू तो बता, ये टांग क्यों लंगड़ा रहा है? चोट लागी के? चोट कोनी, वो नंगे पां गए थे ना बाबा के। ओहो। हाँ, तो वो रोड़ी चलेगी। ये बात सै भाई, भगत देखे लेकिन तेरे तो तले तले। हर महीने पैदल यात्रा तेरी बेटे, हाँ। कमाल की बात सै। के भगत सां, ठीक सै दादा, अपना कर रहे हैं टाइम पास। बाबा बुला ले, चले जावां। हाँ, उसकी कृपा हो जब जाए भाई, ना म्हारे बरगे। अरे तो न्यू लगा ले, तो मन्ने जाए भी 4 महीने हो गए। भाई। बस भेज दिया, हाँ। एक बात बता, कोई हमारा नंबर भी गेर लिया कर बस में भाई? तो फिर वो आए तो मैं कहण आऊं था इबे। अच्छा। पहला तो चाचा धुनी कान जाणा पड़े रे मन्ने। अच्छा, अच्छा। फिर मैं ले मैं जाऊंगा चाचा राजवीर धोरे। भाई, न्यू कह रे, बोला काट के सारे लो भीतर जिया, हैं? हाँ, ये मेरा पट्टा है, म्हारे भी भाग खुल जा भाई। न्यू लगा ले, जब पिछली बार गया था ना, मैं कहा, बाबा तू सब ने सब किमे दे है, तेरे घर तै कोई भी खाली हाथ तो जांदा ही कोनी। सही बात है। ठीक है, फिर मन्ने भी छोटी ही विश करी थी। अक मखा मेरी लाइफ में सुख शांति हो, हैं, और बाबा मखा बस। अरे मौज कर राखी बाबा ने तो भाई, दो दो बस, तीन तीन बस रही, मालिक की दया से सुथरे बालक आगे, भगवान ने खूब मौज कर दी भाई। ये एक गाड़ी की और इच्छा थी, 4-5 महीने हो गए थे, बस थोड़ा सिस्टम डगमगा गया था, ये चाल पड़ा उल्टा सिस्टम। अरे सब कर देगा मालिक। बस देखो बाबा कद बुलाओगा। बुलाओगा, बुलाओगा जरूर। उस पे बस न्यू होना चाहिए, जाके माथा टेक के मांगो ना, वो अपना आप ही दे दे से। दे तो दे, उसने तो पहला बेरा पाट जा है, अक मेरा बालक ने किस चीज की कमी है। एक बात और बेटा, हम तो गए कोनी, उसका प्रचार ही इतना तगड़ा हो रहा है कि उन दुनिया घर में पूजे है, अरे भाई उड़े भी पूजे है। हाँ। लाखों करोड़ों आदमी रोज जा से। या तो सही चाचा। जदे तो हो, म्हारे भी दर्शन करवा ले कोई भाई। ये है ना, मेरी बात सुनो। हाँ। या ग्यारस आओगी ना? हाँ, हाँ। इसने अपना गांव में तो चार बस जाएगी। ओहो हो, मौज हो जाएगी भाई। तीन तो अपनी है, एक अपना यार दोस्त की बुला रखी। और तेरी, हाँ, तेरी ताई तो भाई उस दिन जागरण था ना राजेश के, पूरी रात बैठी रही। मैं भाई चाले है तेरे। ये मेरे तो न्यू समझ में कोनी आंदी, मैं कदे ताऊ कह दूं, कदे चाचा कह दूं, मतलब ये इतना कदे, मतलब इस तरह सिस्टम हो रहा है ना, ये बड़ा जागरण जुगरण में भाई। अरे कोई बात कोनी बेटा, इज्जत तै बोल दो, सुन गया मेरी बात? चाचा ताऊ के यार, वो भी तेरा बाप तो हम आंदवाने सी रहेगी ना। हाँ, फील्ड कोई बात नहीं। हम आंदवाने हवा भाई, गेली पढ़ा दे, गेली खेला खाया करते। हाँ। वो वक्त भी था भाई, उड़े बनी में खेली जांदे सुन। ये थारा न्यू है ना, बेरा पाटता, मेरा बाबू का थारा कि भाई कौन सा छोटा, कौन सा बड़ा। न्यू ए से बेटा, कोई बात कोनी। वो तेरा पापा ठीक से नहीं बे? हाँ, ठीक से कहते। चलो। बस अपना वो दुकानड़ी पे तो जाओ से। हम तो नाट जा, फिर भी कोने वो न्यू लेना भाई, अपनी दुकान पर अपना काम तो करना पड़ेगा। टाइम पास हो जाए है। हाँ। हम जाना घर में पड़े पड़े आदमी कितना हो जाए। मैं भी खेत में जाऊँ रविंद्र, नाट जाए, बोला, ये वो अपना ताऊ वाले छोरा की दुकान पे है। चलो, ठीक। हलवाई का तो करे है। हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तो ओड़ा दे दे हो 20-22 हजार रुपया, अपना चल जाए गुजारा। और काम बढ़िया चल रहा है, अरे काम भाई का, भाई काम की काम में बहुत सुथरा काम घर के घर में। ठीक बात से। एक बात से राहुल, के? न्यू यार, स्याणे आदमी कह गए हैं, धर्म की रेल हमेशा हरी हो है। देख, तने बाबा की इतनी मानता करी ने, आज सब गई मौज कर दी भाई। बस आ करने लाग रहा। हाँ, करने लाग रहा है भाई। सही कही है, न्यू कहा करे, देवी देवता किसे देण पा जाए ने, तो भाई कंगाल होने उन्हें राजा बना दे। हाँ। अरे भाई लेण पा जा, तो भाई राजा ने कंगाल बना दे। या तो सही। समझे ना? पर वाह बात है, सच्ची आत्मा होनी चाहिए तो। हाँ, जाओ आत्मा तो भाई। हाँ। ना तो घर नहीं रहे। म्हारे तो भाई के करूँ राहुल, और वो बेगन कर रही है भाई, के करां? के कोनी रसाई आई ना भाई, वा कोनी बसण दे भाई। बेरा कोनी के तो उसको उल्टे लाग रहे से के नहीं। एक बार उसने भी कोशिश करके हम बाबा या मन्ने तो लागे है, या उड़े आपका मामा घर है राजस्थान है ना? अरे वो है तो बीमारी है, वो है तो बीमारी है, माँ बाप ने संस्कार कोनी दे रखे। अरे घर का ब्योंत अच्छा से। ब्योंत तो भाई तगड़े आदमी पकड़ लियो मन्ने। अपने हालत थी तने मेरा थोड़ी डाउन है, हाँ। लेकिन वो बिचौलिया न्यू बोल्या, हाँ, बिचौलिया न्यू बोल्या, भाई पीछे पैसे हैं तो कोई दिक्कत कोनी, पैसे वाले, लेकिन इज्जतदार आदमी से। हाँ। मैं भाई, मैं चलो कोई बात नहीं, एक छोरा है, कर करा की नक्की करा, अच्छी लंबी तगड़ी ठाडी तन देख राखी से। देख राखी न्यू तो मन्ने। नहीं, फिर भाई वो तो वाह, बस अपनी बस भी तो गई थी। हाँ, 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 सही बात है। बरात में। बरात में बस भी गई थी। हाँ। अरे राहुल बेटा, किसी बात करे है? तेरे तो घणे एहसान से, तू तो भाजदा हांडा, सारे काम तन्ने संभाल रखे थे। चाचा, कसूती बात कह दी तने तो, अपना बना के ना पराया कर दिया, 1 मिनट भी ना लगी तेरी। अरे ना बेटा, वा बात कोनी, मन पर ना लेवे। देख, तेरा चा इतना चढ़ रहा था, कसूता। तो फिर और किसे का भाई से? भाई तो मेरा ही से। भाई। आ थाम के ताऊ चाची किसी और के सो? सही बात से। यो हर एक के कोनी होया करता यो चा भी। जिसके दिल में खुशी हो ना, उसके चा चढ़्या करे, ना तो और घणे बुआ भतीजे से। हाँ, थारे स्यामी वो सोमबीर भी रहो है। हाँ, देख ले, कदे फटकता भी हो तो। ऐसा ही काम हुआ है ना, तो सच्ची, सोमबीर सुना सुना है क्यों रहो, के बात है? सुना सुना तो इबे के बताऊं, उसका भी बहू तेज आ रही से। अच्छा। और? कि नशा पता में तो नहीं लग गया है? ना, नशा पता तो कड़ै है। ठीक सै, वा भाई, तो बीड़ी सिगरेट देख के अगले थोड़े बहुत बीड़ी सिगरेट तो कोई बात नहीं बेटा। सी बात तो है। के है, आजकल जो ये सोसाइटी रखे ना बालक आपस में, हाँ, हाँ। ये सीख जा बेटा। या तो सही। हाँ। ये ईंट आंट कौन गिरवाना लाग रहे? कौन बनाओ मकान? आड़े बनाओगे ये सिल्लोर के। अच्छा, अच्छा। हाँ। ना, सही है, कोई बात कोनी। अच्छा, चलो इन बातां छोड़ो। हाँ। भाई, बालक बुलक आला के प्रोग्राम है? राहुल, ना बूझे तो ही ठीक सै बेटा। क्यों? इसी के बात होगी? भाई, बालक अगली होणे कोन देंदी। बालक कोन होण? नू कुकर फिर? बस, के बताऊं भाई, लुगाइयां ही बात, लुगाई टाइम भी चोखा हो गया ब्याह ने तो। 4 साल हो गए बेटा, हम भी सोचां हां, कोई बेटी हो जा, कोई बेटा हो जा, तो हमने खिलाण हो जा, है कि नहीं? लेकिन के ये तो गलत बात सै, फिर उनके माँ बाप के कहे? माँ बाप, उसका चाचा और वो आई थी छोटी छोरी उसकी। हाँ। बात भी कोनी करी, बेरा ना किस टाइम आके के बात करके, के सका के, के वो तो वो जा है भाई, वो जा है, हम तो बैठ तो ताई आए। ताऊ, एक बात बताऊं के थारे ती? हाँ। नू लगा लो, ये जो माँ बाप हो ना, ये अपनी बेटी का घर का उस तरीका तै बसवा दे, और ये है ना, सुसराड़ियां ने ऐसे मरवा दे जिसने का मतलब खोज भी ना चले। सही बात है बेटा। है ना? जमाना खराब आ गया राम। घणा कलयुग आ रहा है। इन्ने नू शर्म नहीं आवे। अभी हमने छोड़ के थारी बेटी जा है, तो अगले क्या तर जा है भाई? काम धंधा करना चाहिए, अगला घर चलाना चाहिए। 7-8 लाख रुपये उनके लागे है, 7-8 लाख उनके लागे है, उस बात ने कती कोन सोचते। मैं कोन सोचे बेटा, भाई कुछ भी हो चाहे, म्हारी बेटी ने तो हम इसे संस्कार देवां कोन राहुल। ना, ठीक सै। हाँ। फिर ये कौन सी में जा है तन्नू? ये भी अभी ये फाइनल हो जाएगी उसकी बेटा ही। अच्छा, देख, छोटी ही दिखती है कोनी। हाँ, तो इस छोट दिन आठवीं नौवीं में थी। भाई, उधरला टाइम और था। हाँ। ये बालक कितने पढ़ाई में जेंट हो रहे हैं, कसूता। तो सिल्लो का यो आगला प्लाट में आ गया रे। आगला प्लाट में बड़ा ये तो जेसीबी जासी पूरा सिस्टम है। भाई, घणा ही बड़ा प्लाट सै, तो इतनी नीम खोदणी की आसान सै भाई। और फिर एक चीज, एक चीज और भी तो सै ना। हाँ। दो दो छोरे फौज में। सब गया मौज सै भाई, हाँ। बहू भी लागी सुनी थी मन्ने तो पीछे सी। हाँ। भाई, जिसके कर्म नरोले हो ना, नू तो म्हारली पढ़ रही है बहू, लेकिन अगली किते फार्म में ना भरे, किते जावे कोनी, घर तै लिकड़े कोनी, तो कौन नौकरी दे जा भाई? घर में कोई बैठन नौकरी दे देगा कोई? या तो सही है। हैं? के पढ़ाई लिखाई का उसका के फायदा होगा फिर? गलत। चल मानूं हूँ, रविंद्र तो कोनी पढ़ रहा इतना, वा तो पढ़ रही है। आजकल जो पढ़े लिखे हैं ना, वे अनपढ़ बन रहे हैं। मन्ने तो या चीज देखी आज ती। सही बात है बेटा। अरे तू टाइम पर संभल गया बेटा, अपना बिजनेस संभाल लिया, भगवान की दया तै मौज कर दी भाई, सब क्या है कि तन्ने तो गाम में नाम हो रहा है बेटा, गाम गुआंड में राहुल, राहुल है भाई। और या वाही बात है, तो मुंह की बड़ाई कोनी होंदी बेटा, पीछे तो जकड़े संस्कार है ये तो देखो। बेटा, ये भगवान के लेके जाना, किम्मे कोन लेके जाना। ठीक है, सबकी उरे रह जाएगा। ठीक है, जाएंगे तो अच्छा ही जाएगी तो। ठीक है बेटा। हाँ, चक्कर मार लिए। हाँ। और तेरे उधर धोरे ना, मन्ने दिखा दिए टांग ने। फिर देखी क्यों नहीं थी? अरे, शाम ने आ जा तू मेरे धोरे। ठीक सै। हाँ। तोड़ा तो नहीं का? ये डांगर भी नी, इस बटोड़ी ने रोज हला दे। सोचूं तो थी परला साइड लगा दूं, फिर के करूं? न्यू सोचा थोड़े घणी छाया में रह जाओगी। शिखर दोपहरी हो रही है। एक तो या बहू सै, अर एक मेरे सै। मन्ने कुछ बोल दिए, सीधी पाड़ना हो सै। आए बेटी। हाँ चाची। तेरला दिमाग म्हारली ने भी दे दे किमे सुधर जाए तो दिखा। ए चाची, मैं तो आंदी जांदी उसने किमे कहूँ तो मैं गल जे। के करूँ, किस तरह बोलूँ उसके गेले? तने बेरा ही है किसी का थारी बहू। बेटी, बेरा तो मन्ने भी सै, फिर करूँ के? मैं तो बीच बिचाले अर खोद बिचाले रही सूं। नींद पड़े तो कुआ, नींद पड़े तो झेरा। हाय चाची, तू इतनी गर्मी में शिखर दोपहरी में के करण आई थी? के करण आई थी बेटी, डांगरां ने पानी पिया के आई सूं। तू पानी पियावे? मैं तो सारा ही काम करूँ बेटी। हर डॉक्टर का दवाई ले आई सूं। 2-3 दिन होगी, बेरा ना गोड्यां में के जी सा लिकड़ रहा सै, चलण की हिम्मत ही कोनी। चाची, एक बात कहूँगी, तू उसने काम लगाया कर थोड़ी बहुत, इतनी ढील बरत राखी है नी, अच्छी कोनी। तड़कन तेरे सिर पर बैठेगी वा। बेटी, बस काम की तो तू कहो ही ना, काम की कहण जाऊं सूं ना, सीधी के बाजे सै। क्यों रे? ले, ले तने काम की कही है किसी, अड़ नौकरानी थोड़ी आ रही हूँ, मेरे बाप ने धन दे रख्या सै, मेरा चाचा रुपया आला, मेरा बाप रुपया आला। बेटी, हम ये कंगाल थे जो इसने ब्याह के ल्याए। चाची, तमने पहले देखना चाहिए था, तमने के दिख्या कोनी भी तकड़ा घर है, थारा किसा ब्योंत है। ठाडा घर की कदे नहीं ल्याणी चाहिए, आप तै नीचा घर की ल्याणी चाहिए। रविंद्र पहले ही कहा था, क्यों, उसने सुन गी होगी, यार दोस्त तो बता ए दे आजकल। रिश्ता करे भाई, कौन किसी की है। बोले भाई तेरे काम की कोनी वा, तन्ने तो वा बात बात में दाब लेगी, वो हाल बन गया बेटी। ठीक कहवे थे वे, कोई गलत ना कहंदा। फिर नी उस टाइम आपां न्यू सोच लिया, अपना रिश्ता होण दे के राजी कोनी। आपां इतना दिमाग कोनी लांदे, भई अपना भला खातर कहवे। फिर के कर सकां चाची? देख, मेरी सासू ने देख, किस तरह आराम ते रहवे, दो रोटी टेम की खाट पे मिले उसने। अरे एक तेरी किस्मत देख, उसते तो तू घणी बड़ी सै, फिर भी तने कोई आराम कोनी। बेटी, मन्ने तो है ना, अगली माँ का जन्म मिलेगा ना, जिब जी किते जाके आराम मिलेगा, और जिद भी मन्ने तो मुश्किल ए लागे सै। चाची। मैं तो खोटे करा के लिखा के ल्या रही हूँ जमा। अगला जन्म किसने देख्या है? और के पिछला जन्म याद रहा होगा अपने, भई के होया था, के नी, हैं? एक बात और सै बेटी, वो राहुल कोनी के बूंदिया? हाँ। न्यू कह सै, खाटू श्याम जी उसने बस लगा राखी सै। कोई भाई, बहन, ताऊ, चाचा जाणा चाहो सै ना, तो उसमें जा सके। या तो बहुत अच्छी बात है चाची। मैं तो न्यू सोचूं सूं, दिखा इसका दिमाग में आ जा, अर या चली जा, इसकी बुद्धि पलटी हो जाए, फिर मन्ने तो लगदा कोनी बेटी इसकी हो जाएगी। चाची, एक काम कर नी, या नी जा तो के बात होगी, 10 रुपये इसके ऊपर के मार के तू ही जाया, के बेरा इसकी बुद्धि ठिकाणा आ ए जे, खाटू श्याम बाबा जरूर सुनेगा। या बात तो तू ठीक कहे बेटी, या तो मेरे दिमाग में ही कोनी थी। अर किमे मेरे तो दाने दूने वार ले इसके ऊपर, सारा नी सिस्टम ठीक हो जाएगा। दाने दूने तो बेटी बूझा करवाण जाया करें ना, जिद लेके जाया करें सै। अच्छा, ओड़े कोनी ले जागे? ओड़े खाटू श्याम मन्ने कर लिया जिक्र, हाँ, बाबा के चरणां में इसकी अर्जी लगा दूंगी। अर्जी लगा दी, अगला गेड़ा भाजी जाओगी या। हाँ। बाबा आपे आप बुला लेगा इसने। जिब्बे तो हर भाई बात सै, दाने तो इसके ऊपर वार के ना जिनावरां ने तो भला ही भला हो जाओ। और इसकी तो बुद्धि ठीक कोनी होण आली लागे मन्ने। चाची, सारी उम्र इस तरह थोड़ी रहेगी, कदे न कदे तो या भी सुधरेगी, अर तन्ने भी सुख होगा। तू क्यों माड़ा मन राख्या करे? बेटी। कितनी बीमार रहे, कितना काम करे, किमे तेरा कानी भी ध्यान कर लिया करे। माड़ा मन तो यो ही सै, वा तेरे ले नणद भी बेकुआरी सै, उसका भी किमे करना सै। छोरी ने सारा दिन पेली राखे सै। तू म्हारी छाती पे बैठ गई, तू मरदी कोनी, तेरी कट ज्या रांद, तू सारा धन ले जाएगी। के तेरी खातर कमाण लाग रही है, राखे सै बेटी सारा दिन। चाची, टाइम पर सारे काम हो जाएंगे। वा नणद भी ब्याही जाओगी और कोई सुथरा सा घर नी, इब ए टोहणा शुरू कर दियो, बढ़िया घर में दियो। मैं तो न्यू कहूँ सूं, बढ़िया कोनी बेटी, चाहे गरीब मिल जियो, हाली पाली मिल जियो, फिर मेरी बेटी है ना, इन तान्यां तै बच जियो बस। चाची, न्यू बता, ताने कौन देवेगा? आपां छोरी खातर तो ठीक सर घर देखांगे। बेटी, आप ने भी तो घर सर ठीक देखना चाहिए, अगली ने भी तो वा ए बात सै। न्यू ए सोची थी, हमें गरीब सां, बहू तगड़ा घर की आगी तो गुजारा हो जाएगा। गुजारा के, इसने तो चाके में गेर के पीस दिया हमें। के करां चाची, कितनी ए समझा ल्यो, बेरा नी इसका दिमाग में के चाली जाए, तो न्यू के करिए। पाँव के तले आ रहे हैं, तो मानदी ही कोनी। तो आ जी बेटी घर कानी, और समझा दी किमे समझाई जा तो। मैं तो घणी दिखाए जा तो बुद्धि में उसका। बेइज्जती करा चाची, कौन इज्जत करवावे इतनी? म्हारा भी कोई इज्जत होगी। मैं तो तेरा मारी दो गाल सुन लियो, नी हर एक लुगाई क्यों सुनन लागी? ठीक सै तो बेटी, ले मैं चाल लूँ तो फिर। क्या तै? खड़ी आई हुई दो घड़ी खड़ी रे। बेटी नी तो है, वा इब तो सुत्ती होगी, जे वारी सवेरी आओगी तो उसने बेरा पट जाएगा, भई लुगाइयां कने चुगली करे। इब उसने न्यू बेरा सै, अक इतनी राखे सै ठा, इब नोहर में गई सै, इब डांगर बदल के इतनी देर में आ ले सै, 2 मिनट भी बैठ जाऊंगी ना बेटी, तो इसने न्यू बेरा लग जाएगा। मैं न्यू कहूँ, इसने कोई न कोई भड़कावे, तो निगरानी राख्या कर, कौन सी लुगाई है। मने इलाका जाके कदे लागी कोनी, ना मने कदे सोची। दुरानी जिठानी में रह ली, मने जिते न्यू कोनी, मेरी दुरानी मेरी काट करे, जिठानी मेरी काट करे, मन्ने अपना काम तो कम कर राख्या बेटी। चाची, तने तो राख्या नी हूँ, लेकिन इब तो चौकस होना पड़ेगा। के के पूछेगी बस, छोरन तो थापे ना रही। बेरा सै के कह सै, तू तो रांडिया सै, तू तो मूछ कटिया सै, के सै तेरे बोल्या? हाय, इसका किमे ना ही था, तो या क्यों आई? अच्छा चाची, इसी सी बात करे, जे मैं ये बात कह दूँ नी, तेरा बेटा तो काट के दाब दे मने। इतनी हिम्मत होगी उसकी, आपकी आदमी की बुराई करे वा। एक बात और है चाची। के बेटी? तू उसके मूछ रखवा दे नी। हाँ। क्यों रांड बरगा राखे करे उसने? ए, न्यू तो वा ठीक ही कहवे, लुगाई में अर उसमें के फर्क है? रांड बरगा कोनी बेटी, उन्हें शुरू तै आदत कोनी, और मूछ राखण जी शर्म आवे सै उसने। उसके लक्षण देख के नी, मन्ने तो सच्ची में रांडिया लागे। कदे वा जदे छो में रहंदी हो। ना, ना बेटी, या बात तो कोनी। अरे चल, या बात सै ना, तो मैं कह दूंगी, बेटा, तू मूछ राखण लाग जा। मर्द आदमी का मूछ होया करे, मूछा की निशानी हो सै। और के? ठीक है। म्हारा आला देख ले, कितना सुथरा रहवे, कोई कह दियो नी, रांडिया फांडिया। ठीक सै बेटी, मैं जाऊं सी, कोनी इतनी हिम्मत कोनी बस। ए चाची, संभाल राख्या कर तेरी। अर किमे अच्छा खा पी लिया कर। ए के खा ल्यूं? दूध खाण, किमे खाओगी जदे हाड चालैंगे। ए ठीक सै बेटी, दूध न दवा पी जा सै, पाछै न के मिला सै मन्नै, किमे कोन मिला। देख, किसा जमाना आ रह्या है, हैं? उरे तो सासू काम करदी फिरै, अर घरां वा आराम फरमावै। म्हारै देख ले, मैं तो मेरी सासू नै कती दुख ना देऊं। बिचारी या रोंदी फिरै, जुकर वा भी रोवेगी तड़कै नै। बण गया यो तो काम, जाऊं घर नै। हाँ, या बात तो सही चाचा। फिर मैं के समझूं कोन्या? हाँ, तो थम मेरे साथ सो जब्बे तो। ना, ना, न्यू के मैं किसी तै डरूं हूँ? थारी बेटी सूं मैं भी। ना, ना, इसी कोई बात कोन्या। तो ठीक सै, बता तो दी, आ जाऊंगी। मैं तो आज आ जाऊंगी, मन्नै के करणा है, बता। हाँ, ठीक है चाचा, ठीक है, कर लो काम। वो 2-4 मिनट माथा मार ले यार। माथा मार ले? माथा मारण तो तू आया मेरे गैल। इब बता के कहवै है? मैं सारा घरां देख्या तन्नै। क्यों देखा है? यही काम सै तन्नै, और किमे काम धंधा कोन्या? अक सारी हाण मैं, मतलब, मेरा ही पल्लू पकड़ा डोलेगा, मैं कित जाऊं सूं, कित आऊं सूं, मेरे गैल गैल डोलना जरूरी सै? तेरे गैल पल्लू भगवान नै पकड़ा दिया। मैं छुड़ाणा भी जाणू हूँ मैं। क्यों? ये काम हो बस तन्नै पार्टी वाले करने और किमे? मन्नै तो बेरा ना के आवै सै के ना आवै। तम लिमिट पर रह्या करो। मैं तो मेरी लिमिट में रहूं स्याणी, तै सारी लिमिट क्रॉस कर दी है। मान ले मेरी बात, अपन ढूंढ बसाणा है, उजाड़ना ना यो। बसण लाग रह्या, मैं के करूं हूँ? हाँ, वही तो बात है, तू किमे करदी ना। रोला तो इस बात का है। के कोनी करूं? के काम कर तू, दो गिणा दे काम तेरे बस। काम कोनी एक काम, हाँ, तो तेरे काम में गिणा दूं। फोन पर 4-5 घंटे बात करना, तेरे चाचा तै कोई, तेरी माँ तै कोई, तेरी मौसी तै, हैं? दूसरा लड़ाई करना, तीसरा कोई काम मत बता, तीसरा काम है जरूर खा पी के सो जाना तेरा। बस यही काम आवे मन्नै, और कुछ? और कुछ भी कर लिया कर। कोनी करूं, कोनी करूं, और बता। अपने फ्यूचर के बारे में सोच, तेरे का अपना किसका फ्यूचर के बारे में सोचूं मैं? मेरे फ्यूचर की सोचण लाग रही। तो क्या सोचा तन्नै तेरे फ्यूचर का? मन्नै जो करणा है ना, तेरे तै बताणी जरूरी ना समझूं मैं, ठीक सै? क्यों? तेरा लोग सूं मैं, बाहर का हूँ मैं किते? बाहर का ही है, मैं तो मानती ना। लिमिट में बोल, सही कहूँ, हद पार ना कर तेरे। ये हाथ पकड़ना, ये हक जताना, मतलब क्यों करया करे तू? तन्नै भी बेरा है, मैं तन्नै अपना पति कोनी मानती, क्यों मतलब मेरे चिपकण की कोशिश करया करे तू? अच्छा, सारे खोसण ला रहे मेरे तू, हैं? तेरे माँ बाप देख के गए थे, मन्नै पसंद करके गए थे, उसके बाद शादी हुई थी यार। मन्नै तो पसंद ना करया। तो नाट जांदी तो फिर? नाटी थी, मेरा जोर कोनी चाल्या, के करूं? पर मैं तो इब कहूं हूँ, इब दे दे डिवोर्स मन्नै तो। के कहो है? तलाक दे दूं? तन्नै बेरा भी तलाक के चीज हो है? तू तो इतनी आसानी तै बोल दिया कि तलाक दे दे मेरे तै। दो परिवारां का मिलन हो है, शादी दो आत्मा का मिलन हो है, और उसनै तू 1 मिनट में तोड़ना चाहो है। हाँ, मैं तोड़ना चाहूँ हूँ हर रिश्ता जिसमें मेरी खुशी कोना, जिसमें मेरी मंजूरी कोना। मेरी बात कान खोल के सुन, कदे कदे समाज कानी और आपका परिवार कानी देख के है ना, मन मारना ही पड़ जाया करे। जरूरी कोनी के हर एक इच्छा मन की पूरी होवे। क्यों, समाज खाण नै देवे सै? परिवार तो दे है। परिवार क्यों देवे सै? अपने बलबूता पे कमावां सां, खावां सां। वो अगर तू तलाक ले लेगी ना, तो तेरे उस बाप के थप्पा लागा सब तै घणा, जिसने तेरे तै 20 साल तक पाल पोस के इतना बड़ा करया है। मेरा बाप की चिंता तू ना करे, उस खातर मैं सूं, मरी ना हूँ मैं इबे। तो इस हिसाब तै मर जाए तो फायदा में रहोगी, हम भी निहाल हो जावांगे। तन्नै के मिल जाएगा? तेरा बाप भी निहाल हो जाएगा। तन्नै के मिल जाएगा, मैं मर जाऊंगी तो? तेरे तै पंडा छूट जाएगा मेरा। तो छुटण लाग रहा, दे दे डिवोर्स, बोलण लाग रही। न्यू किस तरह दे दूं? मन्नै तो सब शर्म लिहाज रखनी पड़ेगी। थारी इतनी शर्म लिहाज हो ना, तो तुम ये काम ही ना करो। काम हम के करां, न्यू बता। 24 घंटे तेरी 24 घंटे सुनी जाऊं बड़ बड़, तेरी हर एक बात मान लेवां। हाँ, या गलती करण लाग रहे हैं क्या हम? गलती तो है ही, मेरे पे भुकवाओ। तो है। न्यू तो देखते कोना, अक अगले की किसी आसंग रह, के कोना, के सै। कुछ कोनी हो रहा तेरा, सबने बेरा पाट दिया, सारे तू पाखंड करण लाग रही है। तो तेरा चाचा, हाँ बेटी न्यू सै, न्यू सै, उसकी बात मारी है तू, वह भी खाण ना देवे। वे तो देण लाग रहे, तू के करे है? नौकरी का है तू? जमींदारा करूँ, जमींदारा करता हूँ। जमींदारा तो करना करना चाले, ठीक सै, उस खातर कमाणा पड़ेगा। हाँ तो कमाण लाग रहा हूँ। के कमावे, के बचे? बता, तन्नै किसी की कमी छोड़ रखी है? के चीज ना मिलती तन्नै? के मिला है मन्नै? के मिला है? तो के ना मिलता? कदे आज तक खर्चा पूछा है तन्नै, के चाहिए, के कोन चाहिए? अपने आप बता दे है, या चीज लेके दे, वा लेके दे, जरूरत ही ना पूछण की। सब किमे अपना घर तै लेके आऊं मैं, ठीक सै, या बात तो तू कहे ही मत ना। बस, उसकी मरोड़ दिखा दे। हाँ, तो मरोड़ साची सै। हाँ, तो मत जाया कर उड़ै, चौथे दिन झोला ठाके क्यों जाया कर तू उड़ै? तो जिस दिन तू कमाण लाग जाएगा और मेरे खर्चे ठाण लाग जाएगा ना, मैं घर जाना भी छोड़ दूंगी। अच्छा, तो ना तो म्हारे घर के ऊपर कर्जा, ना कुछ और ना भूखे मरण लाग रहे, फिर न्यू आ जा सब किमे। तो बस जमींदारा में थारे इतना ही बचा सै, घर खर्च चाल जा, मेरा खर्चा तो कोनी पूगा थारे पे। हाय भगवान, के करूँ इस लुगाई का? ठीक सै, तन्ने तलाक चाहिए ना? हाँ, चाहिए मन्ने। माँ बाप तै बतला लूँ। के बतलावैगा माँ बाप तै? तलाक तन्ने देणा है, कोन्या देणा है? हाँ, तो मन्ने देणा है, लेकिन मन्ने उनकी इज्जत राखणी है। इज्जत राखणी है। तेरे तो ना है इज्जत किसी की। कोन्या मेरे तो। ठीक सै तो फिर। जा, बनवा ले तलाक के कागज और कर दूंगी साइन। हाँ, तो कोई ना। पेंडा छुटेगा। तेरे का तो बड़का खेल सै नहीं हो। हाँ, खेल सै मेरे खातर तो। और कुछ सुनना चाह रहा है? बस, इब कति पाणी सिर तै ऊपर जा लिया स्याणी। मैं न्यू सोचा करता कि मेरा घर बसाए ले, बसाए ले, इस कानी इतने तक नीचे खेंच रहा था। मैंने तो खूब लेकिन कोशिश करी है, खूब कोशिश करी मैंने तो घर बसाण की, पर थारे कर्म कोनी। उजाड़न की। थारे कर्म कोनी घर बसवाण के, समझ गया? हाँ, तू किमे काम ना कर, माँ बाप की दुरगति कर, मेरे तै कुछ ना समझ। तेरे माँ बाप ये घर बसाण के तरीके हैं के तेरे? तेरे माँ बाप के किते गोली लाग रही ना, ठीक सै, ले सर माँ बाप ने बीच में ले आवे। देख स्याणी, मेरे खातर कुछ बोल ले, मेरे माँ बाप के बारे में ना बोल्या कर आड़े, मैं सही कहूँ, कोई हाथ उठ जाएगा बढ़िया वाला। वे ही तो सै सारे नाश की। चुप हो जा। मेरे माँ बाप ने ये संस्कार ना दे राखे कि लुगाई के ऊपर हाथ ठाऊं। तन्ने तलाक चाहिए ना, मिल जाएगा, जा। म्हारी तो बदनामी होणी है, फिर कोई ना, सुख तो तू भी नहीं रहण पाओगी। बेरा है जिसे संस्कार है थारे, और तू के माँ बाप ने कहेगा, मैं बुलाऊंगी अपने माँ बापू ने, और तलाक मैं देऊंगी, करवाऊंगी थारे कन चौधर, चौधर मैं करूंगी इस घर पे। कोई ना, उन आने की जरूरत ना पड़न दूं, मैं अपने आप पे तलाक दे दूंगा तेरे तै। तो तू तेरी जिंदगी जी, मन्ने म्हारी जिंदगी। तो मैं तो जीण लाग रही हूँ, जीण दो जब ना। ले और किमे काम कोना आवे, मेरे गैल माथा मारण आ जाओ। चौधरी, या बात सै, जब म्हारा कसूर है ना, तो हमने कह दियो, अर जब पूनम का सै, तो पूनम ने समझा दियो। ठीक बात सै तो साहब। अरे एक पूनम ने चाहिए घर की चौधर, बता। आपकी गलती कोनी, बताओ बाबू थमे। ए, म्हारी के गलती है बेटा? अगर न्यू चाहो ना, तो हम तो आड़े पड़ जावांगे आके। तम रह लो उस घर में, अपना सुख शांति तै बस जाओ। चौधर चौधर नहीं, तलाक भी चाहिए इसने। अरे एक बात और सै चौधरी, थारा छोटा भाई आया, ना तो थारा चौधरी ने बेरा, ना थारा जमाई ने बेरा, ना मन्ने बेरा, तो मिलण किस तै आया था? कौन, अजय आया था? हाँ जी, पूछो आपकी बेटी ने। हाँ पूनम। फिर बाबू, मैं घर में थी कोना, और वो खुशी ने डॉक्टर के लेके आया था, तो रास्ता में घर पड़ा था, जाता आगा मेरे तै मिलण। तो बेटा एक बात बता, हम भी तो आड़े रहवां था, 10 मिनट इंतजार कर लेता। रहण दे बाबू, सवेरे निकले, शाम ने घर ने बड़े सै, सारी हाण ताश खेलता डोले सै। अरे तो खेत के 5-6 किलोमीटर दूर सै, और कौन सी परस दूर सै? तो मैं जाऊं के बुलाण खातर? तो फोन तो कर सके थी। बेटा, रविंद्र, इतनी ऊंची आवाज में बात ना कर। देख लो चौधरी साहब, ये म्हारा कसूर हो ना, तो बेशक म्हारे तै 100 सुणा जाओ, लेकिन के करां, पूनम बोलणे कोनी दे हमने तो। चौधरी, माँ कहने की खातर या एक माँ नू तरसी जान बेटी न्यू भी बोलेगी माँ, मेरी आँख तरस गई आवाज सुनने खातर। फिर इस पूनम के मुंह तै माँ ना लिकड़ी कदे भी, डैण ती र मर ज्या यार, छाती पर चढ़ा हो रही सै। चौधरी साहब, आधी बार तो बीमार रहा था, मैं दे रहा है। के करां बता? तेरे तो सब किमे है ना पूनम, उरा बेटी। आहे, या 60 साल की रोण लाग रही, तन्ने या कोनी दिखदी? उरे चपर चपर बोलण लाग रही, कितनी देर होगी, हैं? बाबू, आपने मेरे ऊपर हाथ ठा दिया। तेरे ऊपर? अरे, इनका अंदर है। हैं? न्यू बता, अपने घर में किसकी चालै है? किसकी चालै है? थारी चालै है। और तेरे चाचा घर में किसकी चालै है? हैं? चाचा की। चाचा की। अरे उरे तू चलाओगी? हैं? इस चौधरी खातर के? हैं? चुप। चौधरी चुप रहिए। मन्ने देख ली। हाँ, ये शिक्षा दी थी के तेरी माँ ने तेरे तै? हैं? हैं? तेरी माँ तो कदे चौधर की खातर वो कदे रोला कोनी करया। हैं? बाबू, वे परेशान करे मन्ने, सारे आला काम। अच्छा, ये सारे परेशान, काम कौन करेगा? या काम करेगी? हैं? वो छोरी तो कर सके सै। वा छोरी काम करण की है? क्या हो रहा है उसके बाबू? पढ़ाई लिखाई नहीं करेगी वा? तन्ने तेरे घर में कितना काम करया था? हैं? के? मेरे चाचा ने क्यां तै ना लाए। चाचा ने क्यां तै ना लाए? तो चाचा भी तेरे जिसा हो गया, जो मिलके कोनी गया। कोई ना जी। अरे घर ने जाण दे मन्ने एक बार, उसने भी देखूंगा मैं। हैं? घरां तो या भी जागी जी, इसने तलाक चाहिए है, ले जाओ इसने बेशक। तलाक चाहिए तन्ने? तलाक चाहिए के? हैं? बाबू ना। तलाक चाहिए के? एक बात बता दूं, उस घर में जाके ना जाइए, उरे किते कुआ जोहड़ देख लिए, उस घर में जगह नहीं तेरी। कदे नू सोचती हो, अक पीहर की मरोड़ दिखाओ तो इन तई, अक म्हारा इतना पीसा सै अर इतना नू सै। तेरे नाम का एक भी कोनी उठे। समझ गई? जो किमे सै ना, उरे सै, वो तेरा सै। पीहर का तेरा किमे कोनी। अर आया जाई भी जितना हम जीवां हां, इतना आया जाई सै। तड़के भाई भाभी के बुलावेंगे कि ना बुलावेंगे? क्यों? जो तू करण लाग री सै, तड़के वह भी तेरे गेली करेंगे। हैं? ए न्यू सोच, आज तू इनके गेली करे, तड़के तेरी भाई भाभी वो तेरे गेली नहीं करेंगे, फिर तू कड़े जागी? हाँ बाबू। हाँ बाबू। सही कहो आप, सारी गलती मेरी है। गलती मेरी सै। तो गलती सै तो गलती मान ले ना तैं। उरे खड़ी। माफ कर दे मन्ने। बेटी, ये आवाज पहली देते रे, घर में रोला ही ना मचे रे, हम काम भी आप कर ले रे, बस सुखी माँ माँ कर ले रे। माँ, मैं अपने चाचा के बहकावा में आ गई थी। मेरे चाचा न्यू बोले, तन्ने चौधर करनी है बेटा इस घर में, किसी के दाब में ना रहिए। उस चाचा ने तो मैं जाके देख लूंगा, बाकी तू के तो सुधर जाइए। जब आज तै पाछे मन्ने कोई शिकायत मिल गई ना, तो मैं तन्ने उरे लेण नहीं आऊंगा। ठीक है। बेशक तो चौधरी काट के न दाब दियो, हमने कोई उलाहना नहीं सै। मैं कोई शिकायत का मौका ना देऊं। देख, राजी सदा तो रहे, तो वो घर तेरा, और नाराजगी में उठे पैर ना टेक the. ठीक सै ना? चौधरी, मैं इसकी ओर तै मैं माफी मांगू। किसी बात करो। और आगे तो हमने कोई शिकायत नहीं। काश। वो क्या करना है? अरे एक लड़की का बाप इसा हो जाए तो ये घर उजड़े कोन चौधरी साहब। इसा। आज आपने है ना बहुत मेहरबानी कर दी। कोई बात कोनी, एक मौका तो सबने दिया, छोरी ने भी एक मौका दिया, ठीक है? ना जी, आगे तो कोई शिकायत नहीं। हजार मौके मिलेंगे। ठीक है बेटी, मैं जाऊँ। और इब का हूँ ना तो मन्ने ये लफ्ज नहीं सुनने चाहिए। हाँ। जी, किसी बात करो, चाय पानी तो लोगे ना? छोरी का बाप सूं, किसे चाय पानी? वो गेलड़ी बात ये तो थी। ठीक से आना पड़ेगा। ठीक है, राम राम। राम राम जी। राम राम चौधरी साहब। ठीक है जी, चलो जाओ कर लो काम। चलो, घर में चलो।